नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमी मित्रो। इक सनेहा कार्यक्रम दे भाग 38 दे बिच अज्ज इक बारी फ्ही परतियै मता मता स्वागत, मता मता सत्कार। मित्रो, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जेह्ड़ा एह् इक सनेहा कार्यक्रम करा करदा ऐ, और हर भाग दे बिच कोशिश करा करदा ऐ कि डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां, ओह् कोहेनूर, जिनें मां बोली डोगरी दी खातर अपने इलाके दे बिच किसे किस्म दी कोई सेवा दित्ती दी होग, उ'नेंगी अस अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औन्ने आं। उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दा परिश्रम और उं'दे जीवन दी मेहनत जेह्ड़ी ऐ, तुं'दे समक्ष रक्खने दा प्रयास करने आं। ते तुं'दा सैह्योग जेह्ड़ा असेंगी मिला करदा ऐ, उस्सै दे बलबूते पर अज्ज इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ, पूरे देश दे बिच बड़ी प्रशंसा, बड़ा ज्यादा हौसला जेह्ड़ा ऐ, ओह् हासिल करा करदा ऐ। ते अज्ज जेह्ड़ी गुरु पूर्णिमा पूरा देश, जेह्ड़ा भारत वर्ष, पूरा विश्व मना करदा ऐ, सारें कोला पैह्ले इक सनेहा दे इस भाग 38 दे बिच पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा सारे दिक्खने आह्ले, साढ़े जिन्ने बी दर्शक न, सारें गी गुरु पूर्णिमा दियां मतियां मतियां बधाइयां, मतियां मतियां मुबारखां। ते अज्ज दे इस कार्यक्रम दे बिच जिस शख्सियत, जिस हस्ती गी लेइयै अज्ज तुं'दे समक्ष अस, ओह् हस्ती इक नौजवान जिसने मां बोली डोगरी दी खातर अपने बचपन थमां गै इक मनै दे बिच सोच, मैं मां बोली डोगरी दी सेवा करियै इक नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् हासिल करना ऐ और मां बोली दी सेवा करियै डोगरी मां बोली दा प्रचार करना ऐ। इक बड़े गै शैल लाके दे बसनीक, बड़े गै खूबसूरत डुग्गर प्रदेश दे दूर दरेडे, बड़ी बड़ी दूर दे लाके जेह्ड़े न, उं'दे च बड़ी खूबसूरती ऐ। ते उं'दे बिच्चा गै इक बड़ा मशहूर इलाका सुद्धमहादेव दे चिनाब चौक दे बसनीक सुलभ शर्मा जी अज्ज अपने जीवन दा संघर्ष तुं'दे समक्ष रक्खने गितै आए दे न। ते अस सुलभ शर्मा जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। सुलभ जी। मता मता धन्यवाद मेरा तुसें संदीप खजूरिया होरें गी। और कन्नै गै जेह्ड़े अपने मेरी शान डोगरी जेह्ड़ा पेज ऐ एह् आह्ला, ते एह्दे जिन्ने लोक जुड़े इस पेज कन्नै, उ'नें सारें गी मेरा नमस्कार दिलै कोला। कि और संदीप होरें गी मेरी तरफ दा एह् ऐ कि इ'नें मिगी इस लायक समझेआ कि चलो में इं'दे पेज उप्पर आं और अपना इंटरव्यू देआं। सुलभ जी, अस बड़े दिनें थमां दा कोशिश करा करदे हे कि सुलभ शर्मा हुंदे कन्नै साढ़ी मलाटी होवै, अस उं'दे कन्नै इक चर्चा सांझी करचै, क्योंकि असें तुसेंगी सोशल मीडिया दे माध्यम कन्नै बड़ा दिक्खेआ और बड़ा सुनेआ, और तुसें मां बोली डोगरी दी जेह्ड़ी सेवा कीती दी ऐ, ओह्दा इक बड़ा बड्डा अज्ज आधार बनी चुके दा ऐ और इक खूबसूरत इलाके दे तुस बसनीक ओ। अस बड़े दिनें दे प्रयासरत हे, कोशिश करा करदे हे, ते अज्ज साढ़ी ओह् कोशिश जेह्ड़ी ऐ, ओह् सफल होई चुकी दी ऐ और तुस साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर साढ़े दर्शकें दा स्वागत जेह्ड़ा ऐ, ओह् हासिल करा करदे ओ। बड़े सारे दर्शक जेह्ड़े न, साढ़े कमेंट दे माध्यम दे कन्नै इसलै तुं'दा स्वागत करा करदे न और बड़े सारे दर्शक जेह्ड़े न, इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न। केईं दर्शकें इस कार्यक्रम गी, कार्यक्रम दे दौरान एह्दे बिच जुड़ना ऐ और इस कार्यक्रम गी दिक्खना ऐ, और केईं दर्शकें इस कार्यक्रम गी इस कार्यक्रम दे खत्म होने दे बाद दिक्खना ऐ। ते मैं सारें दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता धन्नवाद करना। और सुलभ जी, तुसें सनाई देआं मैं कि साढ़ा कार्यक्रम सनेहा जेह्ड़ा, ओह्दे बिच अस डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां जिनें मां बोली डोगरी दी जां डुग्गर प्रदेश दी कुसै बी खेतर दे बिच सेवा कीती दी होऐ, उ'नेंगी अस अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औन्ने आं और उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दा परिश्रम जेह्ड़ा ऐ, ओह् डुग्गर प्रदेश दे समक्ष रक्खने आं। और सारी चर्चा जेह्ड़ी ऐ, ओह् मां बोली डोगरी दे बिच होंदी ऐ। ते अज्ज तुं'दे कन्नै असें सारी चर्चा करनी ऐ, कुछ सवाल करने न, कुछ तुं'दे गीत जेह्ड़े न, जेह्ड़े तुसें अपने सुरीले गीत असेंगी सनाने न, साढ़े दर्शकें गी सनाने न, उं'दा मनोरंजन करना ऐ। तां शुरुआत करचै अस सवालें दी। पैह्ला सवाल सुलभ शर्मा जी तुं'दे कन्नै। पैह्ले सवाल दे बिच सुलभ शर्मा जी, अस चाह्न्ने आं कि तुस साढ़े दर्शकें गी सनाओ कि तुं'दा जन्म स्थान, तुं'दा जन्म स्थान इक बेहतरीन डुग्गर प्रदेश दा जेह्ड़ा शैह्र ऐ, ओह्दा नांऽ तुसें अपने तरीके दे कन्नै सनाना ऐ कि किन्नी खूबसूरती ऐ तुं'दे इलाके दे बिच, अपने जन्म स्थान दे बारे च सनाना। ओह्दे कन्नै गै तुसें अपने माता पिता, जिनें तुसेंगी जन्म देइयै डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दी सेवा दा इक कर्तव्य सौंपे दा ऐ, तुसें अपने माता पिता दा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें गी सनाना ऐ। सुलभ जी। संदीप जी, जि'यां कि तुसेंगी पता ऐ, तुसेंगी आपूं पता ऐ कि में कुत्थै रौह्ना होन्ना। बाकी में दर्शकें बी अपने जेह्ड़े दिक्खा दे, उ'नेंगी सनाई ओड़ां कि में सुद्धमहादेव दा रौह्ने आह्ला ऐ। में सुद्धमहादेव चनार चौक मंदिर दे कोल रौह्ना होन्ना और बड़ी गै खूबसूरत प्रसिद्ध जगह ऐ एह्। एह् जेह्ड़ी जगह ऐ, जेह्ड़ी शुद्ध महादेव, एह् जेह्ड़ी, एह् जानी जंदी भोलेनाथ दी बजह कन्नै, शिवजी महाराज दी बजह कन्नै। और इक जेह्ड़ा बड़ी परानी हिस्ट्री ऐ इस जगह दी कि इत्थै केह् होआ हा, इक बड़ी प्राचीन कथा ऐ। ओह्दे बाद एह्दा नांऽ पेआ हा शुद्ध महादेव। अगर तुसें में शुरू शा सनां कि केह् होआ हा, ते 3000 साल पैह्ले इत्थै कोई, बड़ी परानी गल्ल ऐ कि 3000 साल पैह्ले दी इक कथा ऐ। इ'यां मन्नेआ जंदा ऐ, जेह्ड़े असेंगी पराने पराने लोक सनांदे कि जेह्ड़ा साढ़ा सुद्ध महादेव ऐ, पराने टाइम केह् होंदा हा कि जेह्ड़ी माता गौरा होंदियां हियां, माता पार्वती, ओह् स्नान करने गी जंदियां हियां गौरीकुंड। गौरीकुंड इत्थै दा 4 किलोमीटर दूर ऐ सुद्ध महादेव तो। ते उत्थै इक कुंड ऐ जित्थै पानी ऐ, ते उत्थै ओह् स्नान करने गी जंदियां हियां। ते और ओह्दे बाद ओह् इत्थै आंदियां हियां शुद्ध महादेव, जल चढ़ाने शिवलिंग उप्पर। बड़ा प्राचीन शिवलिंग ऐ इत्थै। ते ओह्दे कन्नै केह् होआ कि इत्थै इक राक्षस होंदा हा जेह्दा नांऽ हा शुदंत, जेह्दा नांऽ हा शुदंत राक्षस। ते जेह्ड़ा शुदंत राक्षस हा, एह् शिव दा बहुत बड़ा भक्त हा। ते लेकिन उसने अपनी शायद उल्टी गल्ला एह् कम्म कीता कि ओह् माता पार्वती गी इत्थै सताना लगेआ बड़ा, उ'नेंगी दुख देना लगेआ। ते जेह्दे च इक बड़े दिन, मतलब, एह् इ'यां गै चलदा रेहा। माता पार्वती अपनी भक्ति च लीन हियां। ते होआ केह् कि इक दिन माता पार्वती गी गुस्सा आया, उ'नें अपने दिलै कोला शिवजी होरें गी पुकारेआ कि शिवजी, मेरी रक्षा करो। ते उ'आं गै शिवजी होरें केह् होआ कि उ'नें अपना त्रिशूल जेह्ड़ा, हत्थ दा जेह्ड़ा उं'दा त्रिशूल ऐ, प्राचीन त्रिशूल जेह्ड़ा ऐ, ओह् हत्थै दा चलाया और सिद्धा उस शुदंत राक्षस गी लग्गेआ और शुदंत राक्षस दा वध होई गेआ। शुदंत राक्षस उ'नें अपने त्रिशूल कन्नै मारी ओड़ेआ। ते ओह्दे बाद केह् होआ कि ओह् जिसलै ओह् मरा दा हा कि जिसलै उसी त्रिशूल लग्गेआ, उसने शिवजी दा नांऽ लैता, "हे भोलेनाथ, हे भोलेनाथ।" ते ओह्दे बाद केह् होआ कि शिवजी होरें दिक्खेआ कि एह् ते मेरा गै भक्त हा कोई। ते उ'नें उसी पुच्छेआ कि केह् चाहिदा, तूं केह् वरदान मंगना, तूं ते मेरा गै भक्त ऐ। ते उसने आखेआ कि जेह्ड़ा एह् जगह ऐ जेह्ड़ी शुद्ध महादेव, एह् आने आह्ले टाइम जेह्ड़ी ऐ, एह् पैह्ले एह्दे च मेरा नाम आवै, शुदंत, शुद्ध, जेह्दा नाम ऐ शुद्ध, फिर थुआढ़ा नाम आवै ओह्दे बाद, शुद्ध महादेव। ते शिवजी होरें आखेआ तथास्तु, कि चलो एह्दे बाद जेह्ड़ियां आने आह्लियां पुश्तां, आने आह्ले लोक होग जेह्ड़े, ओह् इसी जगह गी शुद्ध महादेव दे नांऽ कन्नै पुकारगे। ते बस ओह्दे बाद एह् जगह जेह्ड़ी प्रसिद्ध होई बड़ी गै ज्यादा। ते इत्थै हून दूर दूर दे शरधालु न जेह्ड़े, इंडिया दे, जम्मू कश्मीर दे, ते उ'नेंगी ते पता गै ऐ इस जगह दा। बाकी जेह्ड़े आउट ऑफ कंट्री जेह्ड़े हैन, साढ़े इंडिया दे बाह्र दे लोक बी ऐ, उत्थै बी प्रसिद्ध ऐ जगह। जेह्ड़े साढ़े इंडियंस न बाह्र, उ'नेंगी बी पता ऐ इस जगह दे बारे च। और दूर दूर दा लोक आंदे शिवजी दे दर्शन करने गी। इत्थै इक प्राचीन मूर्ति ऐ शिवजी दी, जेह्ड़ी इक कोई किसान हा, ओह् हल चला दा हा। ते हल चलाने कन्नै केह् होआ कि ओह् जि'यां हल चला दा हा कि ओह्दी हल गी खून लग्गेआ थोह्ड़ा नेहा। ते उसने जि'यां गै क्रोधियै दिक्खेआ कि केह् ऐ भाई, खून कुत्थै लग्गेआ, फ्ही ओह्दे बाद केह् होआ कि उसने जि'यां गै थोह्ड़ी नेही खुदाई कीती ते ओह्दे चा इक मूर्ति निकली, जेह्ड़ी मेन मंदर दी जेह्ड़ी मूर्ति ऐ, ओह् आई ऐ। उस टाइम राजे दा टाइम होंदा हा, ते राजा ओह् जेह्ड़ी मूर्ति, किश बी चीज थ्होंदी ही तुसेंगी कोई नमीं, ते ओह् राजा कोल लेई जंदे हे। ते ओह् उ'आं गै चुक्कियै उसी लेन लग्गेआ राजा कोल। चनैनी आह्ले राजा दा राज हा उस टाइम। ते उ'नें दस्सने लेन लग्गेआ, ते उसने इत्थै कोई रैस्ट करना लग्गेआ, उत्थै थोह्ड़ा बसांऽ करना लग्गेआ। ते ओह् जि'यां गै मूर्ति ख'ल्ल रक्खी, ते रैस्ट करने दे बाद चुक्कना लग्गेआ जेल्लै, ते ओह्दे कोला मूर्ति नेईं उट्ठी, ते ओह् उत्थै गै स्थित होई। ते एह् जेह्ड़ियां चमत्कार होए जेह्ड़े, इं'दी बजह कन्नै जेह्ड़ा शुद्ध महादेव अज्ज जेह्ड़ा नांऽ ऐ, बड़ा प्रसिद्ध ऐ। और अग्गें पिच्छें तुस दिक्खो, बड़ी सोह्नी खूबसूरती ऐ प्हाड़ें दी, अग्गें पिच्छें प्हाड़ न एह्दे, और छोटा नेहा जेह्ड़ा ग्रांऽ ऐ साढ़ा शुद्ध महादेव इत्थै बस्से दा। और जि'यां कि तुसें पुच्छेआ मेरे माता पिता दा नांऽ, मेरे पिता न जेह्ड़े, ओह् एक्सपायर्ड होई गे हे, बड़ी देर पैह्लें उं'दी मृत्यु होई ही। ते ओह्दे बाद में 3 साल दा हा। ओह्दे बाद मम्मी ने गै सारा पालन पोशन कीता। मेरी मम्मी दा नांऽ सुनीता शर्मा, और अस जेह्ड़े न दो भ्राऽ ते इक भैन। में चाहगा कि तुस अपने पिता जी दा नांऽ बी असेंगी जरूर सनाओ। हां जी, उं'दा नांऽ हा सुदर्शन शर्मा, लेट सुदर्शन शर्मा। ते में सनाई देआं सुलभ जी कि जेह्ड़ा तुसें अपने इलाके दे बारे च असेंगी सनाया, अपने शैह्र दे बारे च असेंगी सनाया, अस बड़े गर्व मसूस करा करने आं कि इक नौजवान ने किन्ने तरीके दे कन्नै इतिहास दा व्याख्यान कीता और पूरे तरीके दे कन्नै अपने इलाके दी जेह्ड़ी शान ऐ, उसी पूरे डुग्गर प्रदेश दे सामनै रक्खेआ। तुसें सनाया कि इक बड़ा खूबसूरत इलाका होने दे कन्नै कन्नै इक बड़ा ऐतिहासिक इलाका ऐ सुद्धमहादेव। अज्ज सुद्धमहादेव जेह्ड़ा ऐ, ओह् विश्व प्रसिद्ध ऐ। पूरे विश्व दे बिच सुद्धमहादेव गी जेह्ड़ा ऐ, बड़ी प्रसिद्धि हासिल ऐ। साढ़े देश चा गै नेईं, विदेशें थमां बी सुद्धमहादेव दे बिच अज्ज जेह्ड़े न लोक औंदे न, उत्थूं दी खूबसूरती दिखदे न और उत्थां दा हरा भरा मौसम जेह्ड़ा ऐ, ओह् लोकें गी बड़ा मन, और लोक बड़ा चाएं चाएं। में दिक्खा करना कि अज्ज में जिस जगह दे उप्पर बेहियै तुं'दे कन्नै चर्चा करा करना, असेंगी गर्मी दा एहसास होआ करदा ऐ, लेकिन जिसलै में सुलभ गी दिक्खा करना कि सुद्धमहादेव दा बेहियै गल्ल करा करदे न, ते उ'नेंगी गर्मी दा कोई एहसास नेईं होआ उस जगह पर जेह्ड़ा ऐ। बिल्कुल, इत्थै मौसम बड़ा गै अच्छा रौंह्दा, पूरे साल मौसम अच्छा रौंह्दा, गर्मी ना दे बराबर गै होंदी इत्थै। ते ओह् असेंगी, तुसेंगी दिक्खियै गै लग्गा करदा कि किन्ना इक ठंडा मौसम जेह्ड़ा ऐ, ओह् ओह्दे बिच बेहियै तुस साढ़े कन्नै चर्चा करा करदे ओ। ते एह्दे कन्नै गै तुसें अपने माता पिता दे बारे च सनाया, तुसें सनाया कि तुं'दे पिता जी श्री सुदर्शन शर्मा जी, स्वर्गीय सुदर्शन शर्मा जी, जेह्ड़े कि परम पिता परमेश्वर दे चरणें दे बिच लीन होई। तुं'दा बचपन हा उसलै, तुस निक्के जेह् हे और ओह् उस परम पिता परमेश्वर दी शरण दे बिच चली गे। ते सारें कोला पैह्ले अस उस परमेश्वर, उस भोलेनाथ, जिंदे तुस इलाके दे बिच रौंह्दे ओ, जिंदी शरण दे बिच तुस रौंह्दे ओ, अस उं'दे अग्गें इक अरदास करने आं कि तुं'दे पिता जी गी हमेशा अपने चरणें दे बिच जेह्ड़ा स्थान प्रदान करन और तुं'दे पिता जी दा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ, निरंतर तुं'दे उप्पर बने दा र'वै। परमेश्वर दे आशीर्वाद आह्ला लेखा, परमात्मा दे आशीर्वाद आह्ला लेखा उं'दा आशीर्वाद जेह्ड़ा तुं'दे उप्पर बने दा र'वै और निरंतर तुस अपनी कार्यशैली जेह्ड़ी ऐ, इस्सै तरीके दे कन्नै अग्गें बधांदे र'वो, मां बोली डोगरी दी सेवा करदे र'वो, डुग्गर प्रदेश दा नांऽ जेह्ड़ा ऐ, उसी उच्चा करदे र'वो। ओह्दे कन्नै गै तुसें सनाया कि तुं'दियां माता जी श्रीमती सुनीता देवी जी, अगर ओह् साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदियां न, ते साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा और संदीप खजूरिया दी तरफ दा उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। और अस सनाना चाह्न्ने आं तुं'दी माता जी गी कि जेह्ड़ा तुसें आशीर्वाद अपने सपुत्तर गी दित्ते दा, तुं'दे आशीर्वाद गी तुं'दे सपुत्तर जेह्ड़े न, ओह् नभा करदे न और मां बोली डोगरी दा नांऽ जेह्ड़ा ऐ, उसी डुग्गर प्रदेश दे बिच उच्चा करा करदे न। ते अस तुं'दी माता जी दा, श्रीमती सुनीता देवी जी दा पेज मेरी शान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। और सारे सुद्धमहादेव जिन्ने बी बसनीक, जिन्ने बी लोक, जिन्ने बी दर्शक साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, ते मैं उ'नें सारें गी सनाना चाह्न्नां कि सुलभ शर्मा जी ने अपने कंठ दे माध्यम कन्नै, अपनी शायरी दे माध्यम दे कन्नै मां बोली डोगरी दा नां उच्चा कीते दा ऐ। और ओह् बसनीक ऐ सुद्धमहादेव शैह्र दा, और सारें गी उं'दे उप्पर गर्व ऐ। ते अज्ज डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ, उं'दे उप्पर गर्व करा करदा ऐ, उं'दे उप्पर मान करा करदा ऐ। ते मता मता स्वागत, मता मता सत्कार सुलभ जी तुं'दा और तुं'दे सारे इलाके दे लोकें दा, तुं'दी माता जी दा। ते हून अस चाह्न्ने आं सुलभ जी कि तुस अपने कंठ दे माध्यम दे कन्नै अपनी शैली दे बिच रंगे दा कोई डोगरी गीत साढ़े दर्शकें दे स्वागत दे बिच जेह्ड़ा ऐ उ'नेंगी सनाओ, क्योंकि बड़े सारे दर्शक जेह्ड़े न इसलै कमेंट दे माध्यम दे कन्नै तुं'दा स्वागत करा करदे न। अस चाह्न्ने आं कि तुस अपने गीत दे माध्यम दे कन्नै उं'दा स्वागत करो। सुलभ जी। जी जरूर संदीप जी, मैं सारें कोला पैह्लें आखना चाह्न्नां तुसेंगी कि मैं जि'यां कि सुद्धमहादेव रौह्न्ना होन्ना और शिव जी दे भजन दे बिना कोई शुरुआत नहीं होई सकदी, ते मैं डोगरी च इक भजन गै तुसेंगी सनाना चाह्न्नां सारें शा पैह्लें। ते आशा करना कि तुसें सारें गी पसंद आग, सारे जेह्ड़े दर्शक दिक्खा दे उ'नेंगी बी पसंद आग। क्या बात है, क्या बात है। धूड़ू नचदा जटां खलारी हो, धूड़ू नचदा जटां खलारी हो। नाच धूड़ू बजदे नगाड़े हो, नाच धूड़ू बजदे नगाड़े हो। धूड़ू नचेआ जटां खलारी हो, धूड़ू नचेआ जटां खलारी हो। शिवोऽहं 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 शिवोऽहं। गंगा दौरा पानी ए जो गइयां हो, गंगा दौरा पानी ए जो गइयां हो। गंगा पुछदी तू लगदी क्या मेरी हो, गंगा पुछदी तू लगदी क्या मेरी हो। गौरा आखदी मैं सौकन तेरी हो, गंगा आखदी मैं सौकन तेरी हो। शिवो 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 शिवो। गंगा गौरा सरोसर लड़ी हो, गंगा गौरा सरोसर लड़ी हो। बूटे हार चौरासी पड़ी हो, बूटे हार चौरासी पड़ी हो। धूड़ू रे खेलै मकैला, डूड़ू रेही जाया, खेलै मकैला। भोले बाबा, मेरी बस एक ही जिद है, मैं तुझ में लीन हो जाऊं। मेरी बस एक ही जिद है, मैं तुझ में लीन हो जाऊं, रहूं तेरी ही मस्ती में, तेरा शौकीन हो जाऊं। मेरी बस एक ही जिद है, मैं तुझ में लीन हो जाऊं। भोले भोले शंकरा, भोले भोले शंकरा महादेवा। शुक्रिया। क्या बात है, क्या बात है सुलभ जी। गीत और तुंदे कंठ दे माध्यम दे कन्नै इस गीत जी, जिसलै असें इस भजन गी सुनेआ ऐ ते पूरे तरीके दे कन्नै रंगे दा भजन जेह्ड़ा असेंगी सुद्धमहादेव दा लग्गेआ ऐ कि सुद्धमहादेव दा बसनीक गै इन्नी बुलंद आवाज दे विच इस भजन गी गाई सकदा ऐ, जेह्दे उप्पर भोले शंकर दा पूरा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ, उ'ऐ गाई सकदा ऐ। ते तुसें बड़े बेहतरीन अंदाज दे विच गीत गी, इस भजन गी गाया और साढ़े दर्शकें दा स्वागत कीता। साढ़े दर्शक भी बड़े सारे इस तुंदे भजन दे उप्पर अपने कमेंट करा करदे न और तुंदा जेह्ड़ा ऐ स्वागत करा करदे न। लेकिन अस उंदे कमेंट पढ़ने न असें, लेकिन ओह्दे कोला पैह्ले अस चाह्न्ने आं कि ज्यादा कोला ज्यादा चर्चा जेह्ड़ी ऐ ओह् अज्ज अस सुलभ शर्मा हुंदे कन्नै करचै और सुलभ हुंदे बारे च पता करचै कि किस तरीके दे कन्नै सुलभ होरें इस खेतर दे बिच कदम रक्खेआ। तां सुलभ जी, हून अगला सवाल तुंदे कन्नै जेह्ड़ा अस करन लगे आं, उंदे बिच गल्ल आई जंदी तुंदी योग्यता, कि सुलभ शर्मा होर इक बेहतरीन गायक न, जिनें अपने इलाके दे बिच मां बोली डोगरी दा बड़ा मान बधाया। अज्ज पूरे डुग्गर दे बिच उ'नेंगी सुनेआ जा करदा ऐ। पूरा डुग्गर उंदे गीतें गी, उंदे भजनें गी सुनियै बड़ा मनोरंजन करदा ऐ और गर्व करदा ऐ सुलभ शर्मा हुंदे उप्पर। ते अस सुलभ जी चाह्न्ने आं कि तुस साढ़े सारे दर्शकें गी सनाओ कि सुलभ शर्मा हुंदी योग्यता केह् ऐ, सुलभ शर्मा हुंदी पढ़ाई कुत्थुआं दा शुरू होई, कुस स्कूल दे बिच पैह्ली क्लास दे बिच सुलभ होरें दाखला लेआ और पूर्णतया शिक्षा सुलभ होरें कुत्थै तक्कर दा हासिल कीती दी और कोह्के स्कूलै थमां दा कीती दी ऐ? सुलभ जी। संदीप जी, सारें शा पैह्लें में तुसें सनां ते अपना बचपना में सनाना चाह्न्नां तुसें कि केह्ड़े स्कूल दा में शुरुआत कीती। इत्थै साढ़े सुद्धमहादेव बिच गै इक अकैडमी खु'ल्ली दी ही अपनी, कृष्णा मेमोरियल अकैडमी। उत्थै केह् हा कि कोई 2 साल, शुरू दे 2 साल जेह्ड़े में उस अकैडमी च पढ़ेआ। फिर ओह्दे बाद में शिफ्ट करी ओड़ेआ अपना सरकारी स्कूल, जेह्ड़ा गवर्नमेंट हाई सकैंडरी स्कूल सुद्धमहादेव ऐ। ते इत्थै गै में अपनी 10th पास कीती, ओह्दे बाद 12th कीती। फिर ओह्दे बाद में कालेज गल्लै गेआ उठी पढ़ने गी, उधमपुर, गवर्नमेंट डिग्री कालेज बॉयज उधमपुर। फिर उत्थै दा में अपना कालेज कीता। फिर ओह्दे बाद में मास्टर्स कीती पॉलिटिकल साइंस च। ते बस एह् जेह्ड़ी मेरी मास्टर्स होने दे कन्नै कन्नै गै में होर बी अपना कोई छोटा मोटा कम्म स्टार्ट करी ओड़ेआ। घर दा गै कोई अपना बिजनेस छोटा मोटा ओह्दे कन्नै कन्नै चलाया। बाकी थोह्ड़ा बहुत जेह्ड़ा ऐ कि शोज बगैरा करना लग्गेआ में ओह्दे बाद गै, एमए करने दे बाद। ओह्दे बाद में बड़े सारे शोज च बी गेआ, अपने सारेगामा पा च बी में गेआ। टॉप मुंबई गल्लै में सिलेक्ट होए दा हा उस टाइम, मतलब टॉप 100 च, बट कोई वजह कन्नै अग्गें सिलेक्ट नहीं हो पाया। फिर ओह्दे बाद में दोबारा इंडियन आइडल च गेआ। हून रिसेंटली एह् जेह्ड़ा, एह्दे हून ते जेह्ड़ा आने आह्ला इंडियन आइडल, एह्दे शा पैह्लें इक इंडियन आइडल हा ते कोरोना चला दा हा उसलै। ते ओह्दे च केह् होएआ कि इत्थै दी सिलेक्शन होई दोबारा मुंबई गल्लै, लेकिन होएआ केह् कि ओह् मिगी जुकाम लग्गी गेआ ते गला मेरा खराब होई गेआ। ते फिर इन्नी दूर जाइयै कोई फायदा निं हा, फिर रिप्रेजेंट करना हा अपने जम्मू कश्मीर गी, लेकिन फ्ही अच्छे कन्नै रिप्रेजेंट निं करी पाना हा में, ते फ्ही में रेही गेआ, उत्थै निं गेआ। फिर ओह्दे कन्नै गै में अपने शोज बगैरा जेह्ड़े, में आर्मी च बड़े शोज कीते। अपनी आर्मी यूनिट्स हियां बगैरा बगैरा, इत्थै बड़े शोज कीते। ओह्दे बाद केह् होएआ कि अपना नेशनल कैडेट कॉर्प्स, तुसें नांऽ सुने दा होना, नगरोटे कैंप होंदा, बेस कैंप। ते ओह्दे बाद में कोई 2014 शा में स्टार्ट कीता। पैह्ले 2013 च में आपूं कैडेट रेही चुकेआ नेशनल कैडेट कॉर्प्स दा। ते में दिल्ली जाइयै रिपब्लिक डे कैंप उत्थै पार्टिसिपेट कीता। ओह्दे कन्नै केह् होएआ कि इक अपना सॉन्ग हा, अपना इक बनाए दा हा, अपना कंपोज सॉन्ग हा, जेह्ड़ा साढ़े, जेह्ड़े मेरे कजन, उ'नें लिखे दा हा, ब्रिगेडियर एन के खजूरिया होरें। ते उ'नें लिखे दा हा ते ओह् गाया में उत्थै जाइयै सॉन्ग। और ओह् जेह्ड़ा सॉन्ग हा, ओह् पूरे ऑल इंडिया लेवल उप्पर दूआ आया, थोह्ड़ा दूआ स्थान आया। ते फिर ओह्दे बाद 2014 शा में स्टार्ट करी ओड़ेआ एनसीसी आह्ले कन्नै गै। फिर हर साल में इक नमां गाना लिखना और नमां गाना उ'नेंगी सनाना और उ'नें बच्चें गी सखाना। ओह्दे बाद ओह् बच्चे सिक्खियै ओह् पार्टिसिपेट करदे हे दिल्ली। और मतलब बड़ा अच्छा उं'दा, उ'नेंगी स्थान थ्होंदा उत्थै, कोई दूआ त्रीया उं'दा सॉन्ग आंदा हा, प्राइज बी लेआंदे हे ओह्। ते बस हून तक्कर मेरा इ'यै चला दा कि में हर साल जेह्ड़ा नेशनल कैडेट कॉर्प्स ऐ कि में उत्थै जन्ना होन्ना मंथली और बच्चें गी सखान्ना होन्ना। ओह् उ'ऐ जेह्ड़ा ओह् अपना कल्चर रिप्रेजेंट करदे उत्थै, अपना रिपब्लिक डे कैंप। उत्थै इक मंथ दा कैंप होंदा, पूरे इक म्हीने दा कैंप होंदा। ते उत्थै जाइयै ओह् पार्टिसिपेट करदे, फिर उत्थै कंपटीशन होंदा ते ओह्दे च जेह्ड़े प्राइज बगैरा डिस्ट्रीब्यूट होंदे। और बच्चे जेह्ड़े साढ़े जम्मू दे न, बड़े गै अच्छे, बड़े अच्छे जम्मू कश्मीर दे बड़े अच्छे कलाकार, बड़े अच्छे प्रतिभावान न, जेह्ड़े उत्थै जाइयै मतलब बड़ियां अच्छे तरीके कन्नै अपने, साढ़ा कल्चर ऐ जेह्ड़ा, ओह् रिप्रेजेंट करदे उत्थै, दसदे। जेह्ड़े पूरे ऑल इंडिया लेवल दे आए दे होंदे सारे लोक सुनने गी, उत्थै जम्मू कश्मीर दा बी नांऽ उप्पर आंदा। ते और जेह्ड़े मेरे सखाए दे गाने न, जेह्ड़े उत्थै बोले जंदे, मेरे गल्लै गर्व दी गल्ल ऐ। ते बस में इ'यै आखना चाह्न्ना। एह् सुलभ जी, तुसें आखेआ कि तुं'दे लेई गर्व दी गल्ल ऐ, तुं'दे लेई गर्व दी गल्ल निं ऐ अजय, एह् पूरे डुग्गर प्रदेश दे लेई जेह्ड़ी ऐ गर्व दी गल्ल ऐ। अज्ज बिल्कुल, बिल्कुल। सुलभ इक समाजिक कार्य करा करदे न कि अपने लिखे दे गीत जेह्ड़े उस नेशनल, जेह्ड़े एनसीसी दे बच्चे न, उ'नेंगी नेशनल लेवल उप्पर भेजदे ओ, उ'नेंगी त्यार करियै भेजदे ओ और उत्थै जाइयै रिप्रेजेंट करदे ओ अपने डुग्गर गी, अपने जम्मू गी। और जम्मू दे गीत जिसलै उत्थै गाए जंदे न, लोकें गी भाशा दा पता लगदा ऐ, साढ़े लोकें दा कल्चर पता लगदा ऐ, साढ़ा रैह्न सैह्न पता लगदा ऐ और पता लगदा ऐ कि किन्नी मिट्ठी भाशा ऐ। एह् इक तुस बड़ा बेहतरीन कम्म करा करदे ओ। तुसें सनाया कि मेरी जेह्ड़ी ऐ प्राथमिक शिक्षा जेह्ड़ी ऐ ओह् सुद्धमहादेव थमां गै शुरू होई। सुद्धमहादेव दे कृष्णा मेमोरियल अकैडमी दा तुसें अपनी नर्सरी दी शुरुआत कीती। और नर्सरी दी शुरुआत जिसलै, ते में उत्थां दे अगर अध्यापक, तुं'दे स्कूल, तुं'दे कोई साथी साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, अस उं'दा मता मता स्वागत करने आं। उ'नेंगी सनाना चाह्न्ने आं कि तुं'दा मित्तर, तुं'दा सखा जेह्ड़ा ऐ, अज्ज इक बेहतरीन गायक ऐ, इक बेहतरीन जेह्ड़ा ऐ लेखक ऐ, जेह्ड़ा केई किस्म दे भजन गीत बी लिखदा ऐ और इक समाजिक कार्यकर्ता दे तौर दे उप्पर डुग्गर प्रदेश दे विच नांऽ कमा दा ऐ। ते इसलेई में तुं'दे सारे मित्तरें दा, तुं'दे सारे जिन्ने बी चाह्ने आह्ले न, उं'दा मता मता स्वागत करना, जि'नें तुसेंगी सपोर्ट कीते दा ऐ। ओह्दे कन्नै गै तुसें सनाया कि तुसें हायर सकैंडरी जेह्ड़ी ऐ, ओह् सुद्धमहादेव हायर सकैंडरी थमां कीती। उत्थुआं तुसें 12वीं दी शिक्षा जेह्ड़ी ऐ हासिल कीती। ओह्दे बाद तुस फिर अपने उधमपुर डिग्री कालेज आई गे, उत्थुआं दा तुसें अपनी ग्रेजुएशन कीती और मास्टर जेह्ड़ी ऐ तुसें पॉलिटिकल साइंस दे बिच कीती। ते में एह्दे कन्नै गै रलदा इक सवाल जेह्ड़ा ऐ, ओह् सुलभ होरें गी पुच्छना बड़ा लाजमी समझना ऐ। सुलभ जी, जेह्ड़ी तुसें मास्टर कीती, ओह् पॉलिटिकल साइंस च कीती, और जेह्दे च तुस मास्टर ओ, अलग खेतर ऐ। तुस गा बी करदे ओ, लिखा बी करदे ओ, बच्चें गी सखा बी करदे ओ, लेकिन माध्यम ओह् ऐ। ते में चाहगा कि एह् इक जेह्ड़ी शैली, एह् कि'यां पनपी, एह् सोच तुं'दे अंदर कि'यां बनी कि तुं'दी अपनी जेह्ड़ी शिक्षा ही, ओह्दे कोला दा एह् बिल्कुल अलग खेतर हा। सुलभ जी, अस चाहगे कि तुस साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ। जी संदीप जी, फिर सनाना चाहना तुसें, मेरे कन्नै इक ट्रेजेडी गै होई दी इक तरीके दी, में तुसें सनां ते इक धोखा गै होई दा कि शुरू च केह् हा कि में जदूं में कोई अठमीं पढ़दा हा, नौमीं पढ़दा हा, उसलै केह् होंदा हा कि साढ़े इत्थै सुद्धमहादेव बिच अपनी रामलीला होंदी ही। ते मिगी पता निं हा कि अ'ऊं गाना, मिगी इक सिंगर दा एहसास कदें निं होएआ। ते इत्थै केह् होंदा कि साढ़े बड्डे भाई साहब जेह्ड़े मेरे कजन बी हैन, विशाल शर्मा होर, ते ओह् गांदे हे उत्थै। मतलब सारें शा पैह्ले उ'नें, मतलब रामलीला जिसलै स्टार्ट होई ते ओह् गाया करदे हे उत्थै। ते केह् होएआ कि ओह्दे बाद माइक बगैरा लैंदे हे ते गांदे हे सारे, जे बी ऐ, मतलब आवाज अच्छी आंदी ओह्दे च, माइक च। ते में पैह्ले इ'यां गै कोई निक्का होंदा हा में, ते कुतै खेलना, जित्थै बी खेल कूद करनी ते उत्थै कोई इ'यां राग लाई ओड़ना बड्डा, कोई गाना होंदा हा ते उ'ऐ गुनगुनाई ओड़ना थोह्ड़ा बहुत, ठीक ऐ। ते ओह् केह् होएआ कि इक दिन केह् होएआ कि अचानक में रामलीला दी स्टेज उप्पर गेआ और माइक च में थोह्ड़ा नेहा गुनगुनाई ओड़ेआ। ते गुनगुनाने दे कन्नै केह् होएआ कि जेह्ड़े बाह्र हे अग्गें पिच्छें आह्ले लोक जेह्ड़े, ओह् कट्ठे होई गे, "भाई, कौन गा दा मुड़ा?" फिर ओह्दे बाद उ'नें, पैह्लें में पर्दा हा, पर्दा बंद हा, पर्दे दे अंदर गा दा हा। लेकिन जिसलै उ'नें दिक्खेआ, उ'नें फरमाइश कीती कि मुड़ा कौन ऐ, इसी सामनै आह्नो, पर्दा खोह्लियै इसी सामनै आह्नो। ते फिर केह् होएआ कि में पर्दा जिसलै खोह्लियै सामनै आया ते फिर में गाना जिसलै सनाया ते उ'नें बड़ी प्रशंसा कीती मेरी, बड़ी तारीफ कीती कि बड़ी अच्छी आवाज ऐ एह्। ते फिर मिगी ओह्दे बाद लग्गेआ कि में शायद गाना बी ऐ, इक सिंगर बी ऐ। मिगी पता निं हा, एह्दे शा पैह्लें मिगी कोई पता निं ऐ कि में गाई बी लैन्ना होन्ना। ते फिर ओह्दे बाद बड़ा प्रेरित कीता इत्थै दे लोकें गै मिगी बड़ा, ओह्, मतलब प्रशंसा करियै, उ'नें थोह्ड़ा बड़ी तारीफ करियै उ'नें मिगी आखेआ कि तूं गा, बड़ा अच्छा गाना होन्ना। फिर ओह्दे बाद स्टार्ट होएआ आहिस्ता आहिस्ता, फिर जागरण होने लगे, जागरण च गाना। लेकिन ओह्दे च होना केह् कि जागरण च कुतै धुन कुतै निकली जानी, म्यूजिक कुतै निकली जाना, आवाज कुतै रेही जानी, जां कोई सुर अच्छा निं लग्गना, बड़ा इ'यां थोह्ड़ा बुरा बी फील होंदा हा कदें कदें। बट ओह् आहिस्ता आहिस्ता जेह्ड़ी चीजां होइयां मेरे कन्नै, ओह्दे बाद आहिस्ता आहिस्ता केह् होएआ कि में इक ना ऐसा बनी गेआ कि हून में, मतलब, इक म्यूजिक उप्पर अच्छे तरीके कन्नै नभाई सकना हून, इसलै कोई गाना गाना होऐ। शायद उ'ऐ मेरी प्रैक्टिस ही, ओह् जेह्ड़ा लंबा सफर हा मेरा जेह्ड़ा, ते उसने अज्ज मिगी शायद आया कि थुआढ़े सामनै गिटार बजाइयै गाना गाना, ते शायद उस बजह कन्नै गै ओह् जेह्ड़ी मेरी मेह्नत ही, ओह् थोह्ड़ी कीती दी, ते ओह्दी बजह कन्नै गै थोह्ड़ा अज्ज गाई पा ना में। फिर ओह्दे बाद में तुसें सनां कि ओह् जि'यां में कालेज गेआ, में रक्खना उत्थै म्यूजिक सब्जैक्ट। जी। जेह्ड़ी मेरी ख्वाहिश ही कि म्यूजिक सब्जैक्ट रक्खना, बट ओह्दे कन्नै कन्नै केह् ऐ कि में पढ़ने च बी बड़ा अच्छा हा। 12th च में अपने स्कूल इत्थै टॉप कीता, आर्ट्स मेरा सब्जैक्ट होंदा हा, में टॉप कीता इत्थै। ते ओह्दे बाद केह् कि मेरे इक सर होंदे हे, राजेश सर, अजें बी हैन सर अपने, राजेश सर लैक्चरर न ओह्, पॉलिटिकल साइंस दे। ते उ'नें मिगी बड़ा प्रेरित कीता, मतलब मिगी सपने दस्से कि में इक केएएस अफसर होना चाहिदा, जां इक एह्दे च, मतलब इक एडमिनिस्ट्रेशन च में जाना चाहिदा। ते में पढ़ने च बी ठीक हा, गाने च बी ठीक हा। ते में गेआ, पैह्लें में सोचेआ कि म्यूजिक दे कन्नै कन्नै मिगी पॉलिटिकल साइंस बी थ्होई जा, बट उत्थै ऑप्शन निं हा, उं'दे शा में इक चूज करना हा। ते इक चूज जिसलै में करना हा ते में म्यूजिक गी पिच्छे रक्खेआ ते पॉलिटिकल साइंस गी टिक मारी ओड़ेआ। ते लेकिन चलो, जो बी होएआ, अच्छा रिजल्ट आया कि ओह्दे बाद में ग्रेजुएशन कीती, एमए पॉलिटिकल साइंस कीती। अज्ज थोह्ड़ा बहुत नॉलेज, थोह्ड़ा बहुत है जेह्ड़ा, थोह्ड़ा बहुत दमाकै च, थोह्ड़ा कोई गल्ल गै करदा कोई किसे राजनीतिक, ते थोह्ड़ा बहुत समझ आंदी। ते ओह्दे बाद, फिर ओह्दे बाद केह्, चलो, में म्यूजिक नेईं रक्खेआ, बट में सोचेआ, चलो, म्यूजिक नेईं रक्खेआ, बट मेरा पैशन ते रौह्ना गै, मेरे कन्नै रौह्ना। जिसलै तकर में ऐ, मेरी आवाज मेरे कन्नै रौह्नी। ते में पढ़ाई जेह्ड़ी ओह् कंटिन्यू रक्खी, चलदी रेही। हून बी कंपीटेटिव दी में त्यारी करा ना, कन्नै कन्नै म्यूजिक बी रक्खे दा। मतलब मेरा इ'यै मन्नना ऐ कि म्यूजिक इक ऐसी चीज ऐ कि जेह्दे नै मगर में गां ते मिगी बी अच्छा लग्गे, मतलब में इक रिलैक्स, कंफर्ट मसूस करां, परमात्मा कन्नै जुड़ां। मतलब में जिसलै बी अपने, एह् मेरा रूम ऐ जित्थै में बैठे दा, में जिसलै बी गान्ना ते इत्थै, मतलब मिगी पता निं चलदा ऐ किन्ना टाइम कि'यां होई गेआ। कोई बी अगर गाना गा ते पता निं लगदा ऐ कि लीन होई गेआ बंदा एह्दे च गै। ते फिर एह् कन्नै रेहा मेरा। हून में केह् इसी हॉबी बनाए दा अपनी, इक अपनी शौक बनाए दा मेरा, एह् मेरा शौक ऐ म्यूजिक हून। ते मिगी आपूं मजा आंदा, जिसलै मिगी आपूं मजा आंदा ते लोक जेह्ड़े दिक्खने आह्ले होंदे उ'नेंगी अपने आप मजा आंदा। में आपूं इंजॉय करगा, उ'नें बी मिगी इंजॉय करना। ते बस इ'यै मेरा कोशिश इ'यै रौंह्दी कि अगर जि'यां तुस मिगी सुना दे कि तुसेंगी अच्छा लग्गै बस, होर कोई एक्सपैक्टेशन निं होंदी, बट तुसेंगी अच्छा लग्गना चाहिदा, थुआढ़े दिलै गी छूही जा, इ'यै बहुत बड्डी गल्ल ऐ मेरे लेई। क्या बात ऐ, क्या बात ऐ। अस एह् दिक्खा करने आं कि इक राजनेता बनदा बनदा इक नवयुवक जेह्का ऐ, ओह् इक गायक बनी गेआ, क्योंकि मनोरंजन दे कन्नै कन्नै तुस समाज सेवा बी करा करदे। जेह्ड़ी समाज सेवा तुं'दे अंदर ऐ, ओह् पॉलिटिकल साइंस दा तुं'दे अंदर रंग ऐ, जेह्ड़ी तुस समाज सेवा करा करदे ओ, बच्चें गी त्यार करा करदे ओ, डुग्गर प्रदेश दा नांऽ अग्गें बधा। दो माध्यम न तुं'दे कोल, इक ते माध्यम तुं'दे कोल तुं'दा अपना जेह्ड़ा एह् खेतर ऐ, तुं'दी अपनी शैली ऐ, ओह् शैली ऐ तुं'दी गायन दी, ते दूआ अपना सब्जैक्ट जेह्दे बिच तुसें कीती दी ऐ। अस ओह् सोचा करदे हे कि इक पॉलिटिकल साइंस दा स्टूडेंट, इक पॉलिटिकल साइंस दा इक विद्यार्थी, ओह् गायन आह्ले खेतर च कि'यां चली गेआ? ते तुसें बड़े विस्तार दे कन्नै सनाया, तुसें सनाया कि रामलीला। सुलभ जी, मैं सनाना चाहगा कि रामलीला इक बड़ा बड्डा माध्यम रेहा साढ़े ग्रां दे बिच कलाकारें दे लेई। बिल्कुल, बिल्कुल। बड़े जेह्ड़े न रामलीला ने दित्ते, और रामलीला थमां दा त्यार होए दे कलाकारें पूरे डुग्गर प्रदेश च के देश दे बिच बड़ा नांऽ कमाया, जिंदे बिच सुलभ शर्मा भी इक ऐ, जेह्ड़े अज्ज साढ़े कन्नै अपनी चर्चा करा करदे न और गर्व मसूस करा करदे न कि रामलीला इक माध्यम नेहा होंदा ते सुलभ शर्मा गी गुनगुनाने दा मौका नेहा मिलना। ते मैं सारे डुग्गर प्रदेश चाहगा कि अपने इलाके दे बिच जेह्ड़े बंद होए दे तुं'दे क्लब न, रामलीला क्लब, उ'नेंगी जरूर खोलो। और उ'नें क्लबें दी बदौलत बड़े सारे कलाकारें दा मनोबल जेह्ड़ा ऐ, ओह् उच्चा होंदा ऐ और नमें कलाकारें गी अपनी प्रतिभा दस्सने दा मौका मिलदा। अज्ज तुस दिक्खा करदे ओ सारे जने कि इक युवा कलाकार अपनी प्रतिभा कुत्थुआं दा शुरू होई और किस तरीके दे कन्नै उसी इक नमां आयाम मिलेआ, ओह् रामलीला दे माध्यम दे कन्नै मिलेआ। ते सुलभ जी, तुं'दे कन्नै गल्ल करियै अस बड़ा गर्व मसूस करा करने आं कि जो जो कम्म तुसें अपनी निक्की नेही बरेसा दे बिच, निक्की नेही उमरी दे बिच कीते न, एह् बड़े बड्डे कम्म। गाना ते बड़े सारे लोक गा करदे न, लेकिन अपने गाने दे राहें तुस अज्ज नमें नमें विद्यार्थियें गी सखा करदे ओ। डुग्गर प्रदेश दा नांऽ जेह्ड़ा ऐ, उसी उच्चा करा करदे ओ, एह् इक बड़ा बड्डा कार्य ऐ। ते हून अस चाहगे कि उसी कार्य गी गै अग्गें बधांदे होई तुस कोई गीत जेह्ड़ा ऐ, कन्नै कन्नै मनोरंजन साढ़े दर्शकें दा करदे र'वो, ते कोई गीत जेह्ड़ा ऐ साढ़े दर्शकें गी सनाओ। तुसें सारे गीत तुसें आपूं बी लिखे दे न, ते मैं चाहगा कि उं'दे बिच्चा गै अगर कोई गीत होग ते ओह् तुस साढ़े दर्शकें गी सनाओ। जी, मेरा सारें शा पैह्ला जेह्ड़ा मेरा इक गाना आया हा, मेरा ग्रां। सारें शा पैह्ला जेह्ड़ा मेरा अपना लिखे दा गाना हा, जेह्ड़ा में आपूं लिखे दा और आपूं कंपोज कीते दा हा, ते ओह्दा नांऽ हा मेरा ग्रां। आई इक, शायद 2 साल होई गे उसी एल्बम गी आए दे, ते बड़ा अच्छा रिस्पांस मिलेआ लोकें शा। ते हून में तुसें उ'ऐ गाना सनाना, मेरा ग्रां, जेह्ड़ा में लिखे दा, जेह्ड़ा गाया, जेह्ड़ी शूटिंग बी सुद्धमहादेव होई दी। क्या बात है। लाकें दा ढोडा, सरेआं दा साग, खाई लै तू छोरुआ, लेई लेई सोआद, लेई लेई सोआद। चुल्ली दी रुट्टियै दा बक्खरा गै सोआद, खाई लै तू छोरुआ, लेई लेई सोआद। मिट्ठे मिट्ठे गितड़ुएं दा सुनी लै तू साज, मिट्ठे मिट्ठे गितड़ुएं दा सुनी लै तू साज। सोह्ने सोह्ने पलें दी लेइयै तू याद, ठंडियां ठंडियां छावां, ठंडियां ठंडियां ब्हावां, मन मेरा करै हून इत्थै गै रेही जावां। मन मेरा करै अ'ऊं इत्थै गै रेही जावां। प्हाड़ें दा चनप्पा मेरा मन मोही लैंदा ऐ। चीड़ें बिच बेही मिगी याद कोई औंदा ऐ। मनै दा एह् पक्खरू असमान जाई छूंह्दा ऐ। हिरखै आह्ली पानी जादू बनियै दिंदा ऐ। ढाकें दा ढोडा, सरेआं दा साग, खाई लै तूं छोरुआ, लेई लेई सोआद। चुल्ली दी रुट्टियै दा बक्खरा गै सोआद, खाई लै तूं छोरुआ, लेई लेई सोआद। शुक्रिया। क्या बात ऐ। इक बेहतरीन थमां दा असेंगी इक बेहतरीन गीत, जेह्ड़ा उं'दा अपना गै लिखे दा गीत ऐ, ओह् सुनने गितै मिलेआ और बड़ा गर्व मसूस होआ। मन ते इ'यां करा करदा कि अज्ज गै अस सुद्धमहादेव चली पौचै और उस शो दा गीत ते ओह् ढोडा ते साग जेह्ड़ा ऐ, ओह् सुद्धमहादेव जाइयै खाचै, जिस मिट्टी दे बिच इन्ना बल ऐ कि उत्थै ऐसे होनहार नवयुवक जेह्ड़े न, ओह् उं'दा जन्म होए दा ऐ और उ'नें इन्ना बेहतरीन कम्म जेह्ड़ा ऐ कीते दा ऐ अपने खेतर दे बिच, अपनी शैली दे माध्यम दे कन्नै। बड़ा गै बेहतरीन गीत ऐ एह् जेह्ड़ा तुसें लिखे दा ऐ। तुसें आखेआ कि इस गीत गी बड़ा नांऽ मिलेआ और लोकें बड़ी प्रशंसा दित्ती, ते में सुलभ जी तुसें सनाना चाहगा, एह् गीत गै इक प्रशंसा दे काबल गीत ऐ, इक बेहतरीन गीत ऐ। एह्दे बिच तुसें जेह्ड़े डोगरी दे अक्खर शामिल कीते दे न, डोगरी दे अक्खर अज्ज दे नौजवानें दे लेई बड़े गै जरूरी अक्खर न ओह्। कि अगर अस मां बोली डोगरी दी सेवा करना चाह्न्ने आं ते असेंगी मिट्ठी मां बोली डोगरी बोलना बड़ी लाजमी ऐ, बड़ी जरूरी ऐ। ते तुसें उस्सै मिट्ठी मां बोली डोगरी दे अक्खरें दा प्रयोग कीते दा अपने गीतें दे बिच। तुसें गीतड़ुएं दा जिक्र कीते दा ऐ, तुसें ग्रां दा जिक्र कीते दा ऐ, हर किस्म दे कन्नै परिपूर्ण तरीके दे कन्नै तुसें इस गीत गी त्यार कीता और अपनी मिट्ठी आवाज दे बिच अज्ज पूरे डुग्गर प्रदेश गी तुसें पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मंच दे उप्पर बी अपना एह् गीत सनाया। अस तुं'दा मता मता धन्नवाद करने आं सुलभ जी। ते सुलभ, बड़े सारे हून कमेंट जेह्ड़े न, बड़े सारे साढ़े दर्शकें कीते और तुं'दा स्वागत करा करदे न। ते अस कुछ समां कड्ढियै उ'नें सारे दर्शकें दा स्वागत करगे, उं'दा कमेंट पढ़ियै, ते कन्नै तुसेंगी सनागे कि किस तरीके दे कन्नै दर्शक न, तुं'दा हौसला बधा करदे न, तुं'दा मान बधा करदे न अपने कमेंट्स दे माध्यम दे कन्नै। सुलभ जी। सुलभ जी, सुशील सिंह जी, सुशील सिंह जी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक मजबूत मैंबर न और साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "Keep up the good work सुलभ शर्मा, बेहतरीन गायक, जिन्नै मां बोली डोगरी दी सेवा करियै बड़ा नांऽ कीता और मान बधाया मां बोली डोगरी दा।" उं'दा गीत सुनियै बड़े अभिभूत होए न सुशील सिंह होर, ते तुं'दा स्वागत करा करदे न सुशील सिंह होर। ते सुशील जी, तुं'दा बी मता मता धन्नवाद करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, के तुस अपने कमेंट दे माध्यम दे कन्नै साढ़ी हर आई दी शख्सियत दा मान बधांदे ओ, उं'दा हौसला बधांदे ओ। सुमित खजूरिया जी, सुमित खजूरिया जी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे मजबूत मैंबर न, मजबूत स्तंभ न, जेह्ड़े साढ़े हर कार्यक्रम गी बड़ा ज्यादा शेयर करदे न और अपने शेयर दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दे बिच पजांदे न। लिखा करदे न, "सुपर, क्या बेहतरीन कार्य जेह्ड़ा ऐ ओह् सुलभ होरें कीते दा ऐ अपनी शैली दे माध्यम दे कन्नै। ते तुं'दा स्वागत करा करदे न सुमित खजूरिया जी। ते सुमित जी, तुं'दा बी मता मता प्यार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। विजय कुमार जी, विजय कुमार जी, ओह् बी साढ़े पेज दे इक मजबूत मैंबर न, लिखा करदे न, "जय माता दी, जय चंडी मां।" ते आशीर्वाद देऐ चंडी मां सुलभ होरें गी। एह् इक अरदास चंडी मां दे अग्गें करा करदे न विजय कुमार होर, ते तुं'दा स्वागत करा करदे न। विजय जी, तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। सुमित खजूरिया जी, सुमित खजूरिया जी, सारे दर्शकें गी और सुलभ होरें गी गुरु पूर्णिमा दियां जेह्ड़ियां न, मतियां मतियां बधाइयां देआ करदे न कि गुरु पूर्णिमा दे इस मौके दे उप्पर इक बेहतरीन कलाकार दे कन्नै साढ़ी मलाटी कराइयै पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी ने इक सराहनीय कम्म कीता ऐ। ते ओह् तुं'दा मता मता स्वागत करा करदे न इस मौके दे उप्पर। ते सुमित खजूरिया जी दा बी मता मता, जान डोगरी, मेरी शान डोगरी। परवीन शर्मा जी, परवीन शर्मा जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "एक्सीलेंट, बेहतरीन कार्य जेह्ड़ा ऐ सुलभ शर्मा द्वारा दा, ओह् असेंगी दिक्खने गितै मिलेआ।" ते परवीन शर्मा जी दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। मनहास राजपूत, मनहास राजपूत साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "He is one of the best singer Duggar प्रदेश।" कि डुग्गर प्रदेश दा इक बेस्ट सिंगर जेह्ड़ा ऐ, ओह् ऐ सुलभ शर्मा, जिसने मां बोली डोगरी दा बड़ा मान बधाए दा ऐ। उं'दा मता मता स्वागत करा करदे न मन्हास राजपूत जी। ते मन्हास राजपूत जी दा बी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पर मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। अयान शान जी, अयान शान जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "ऑफ you dear, तुस इक बेहतरीन कम्म करा करदे ओ, साढ़ियां ब्लैसिंग, साढ़ियां जेह्ड़ियां दुआवां न, ओह् तुं'दे कन्नै न। परमात्मा हमेशा तुसेंगी इस्सै तरीके दे कन्नै जेह्ड़ी ऐ इक बुलंद आवाज बख्शे, तुस मां बोली डोगरी दी सेवा करदे रवो।" अयान शान जी दा बी पेज मेरी शान डोगरी, मेरी शान डोगरी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। साक्षी भगत हार्ट, साक्षी भगत हार्ट जी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और साढ़े पेज दे इक मजबूत मैंबर न और हर कार्यक्रम गी बड़ा शेयर करदियां न और शेयर दे माध्यम दे कन्नै डुग्गर प्रदेश दे कोने-कोने दे बिच पजांदियां न और अपना जेह्ड़ा ऐ बखूबी कर्तव्य उसी नभांदियां न और लिखा करदियां न, "सो प्राउड।" बड़ा प्राउड ऐ असेंगी ऐसे नौजवान दे उप्पर, ऐसे गायक दे उप्पर जिन्नै इन्ना बेहतरीन कार्य जेह्ड़ा डुग्गर प्रदेश दे बिच कीता और पूरे देश दे बिच मां बोली दा नांऽ जेह्ड़ा उसी उच्चा कीता। ते साक्षी जी, तुं'दा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ। परवीन शर्मा जी परतियै लिखा करदे न, "एक्सीलेंट।" एंड के के नरगोत्रा जी, के के नरगोत्रा जी, एह् इक बेहतरीन गायक डुग्गर प्रदेश दे, जिनें मां बोली डोगरी दी बड़ी सेवा कीती ऐ और पिछले कार्यक्रम दे बिच इनें साढ़े कन्नै इक सनेहा कार्यक्रम सांझा कीता और अपनी चर्चा रक्खी ते लिखा करदे न, "बहुत खूब।" इसलै एह् साढ़े इस कार्यक्रम गी हिमाचल प्रदेश दी वादियें दे बिच दिक्खा करदे न, जिले दे बिच्चा दा, ते तुं'दा जेह्ड़ा ऐ ओह् मनोबल बधा करदे न, तुं'दा स्वागत करा करदे न सुलभ जी, के के नगरोत्रा होर। ते के के नगरोत्रा जी, तुं'दा बी मता मता स्वागत, मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, शान डोगरी। मनहास राजपूत जी, मनहास राजपूत जी दा इक बारी फ्ही परतियै जेह्ड़ा ऐ ओह् कमेंट आया ऐ और कमेंट उं'दा, तुसें उं'दी फरमाइश जेह्ड़ी ऐ उसी पूरा करी दित्ते दा ऐ। ओह् लिखा करदे हे कि "सर, मेरा ग्रां सनाओ" जेह्ड़ा ऐ उसी जरूर सनाओ। ते में मनहास राजपूत जी दा मता मता स्वागत करना कि तुं'दी फरमाइश जेह्ड़ी ऐ उसी पैह्ले गै भक्खी लेदा हा साढ़े अज्ज दी, उ'नें समझी लैते दा हा कि साढ़े दर्शक जेह्ड़े न ओह् केह् सुनना चांह्दे न, ते उ'नें तुं'दी फरमाइश जेह्ड़ी ऐ उसी पूरा कीता। तुं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार। ते ओह्दे कन्नै गै मनहास राजपूत होर परतियै लिखा करदे न, "सर, अपना डोगरी सॉन्ग सुना दो।" ते कोई होर अगर डोगरी गीत होग ते अस चाह्गे कि तुस ओह् बी फरमाइश जेह्ड़ी ऐ पूरी करो। अंग्रेज चंद जी, अंग्रेज चंद जी डुग्गर प्रदेश दी इक महान हस्ती, महान गायक, महान लेखक, साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, "welcome brother, तुं'दा मेरी डोगरी, मेरी शान डोगरी पेज पर मता मता स्वागत, मता मता सत्कार ऐ।" तुस इक बेहतरीन गायक ओ और इक बेहतरीन इंसान ओ, जिंदे कन्नै मिलियै अज्ज असेंगी बड़ा मसूस होआ करदा ऐ। अंग्रेज चंद हुंदा अस मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं। अयान शान होर लिखा करदे न, "Proud of you dear, no doubt he is superb singer as well as nice human being. May Almighty bless you with immense success." परमात्मा तुसेंगी केह् आखदे, इन्नी सफलता प्रदान करै और हर खेतर दे विच तुस जेह्ड़ी ऐ बुलंदियां हासिल करो अपनी शैली दे माध्यम कन्नै। मता मता स्वागत, मता मता सत्कार शान अयान हुंदा। संदीप उधमपुरी जी, संदीप उधमपुरी जी डुग्गर प्रदेश दे इक बेहतरीन कवि, नवयुवक कवि, नौजवान कवि, और जिनें अपनी कविताएं दे माध्यम दे कन्नै मां बोली डोगरी दा मान बधाया, डुग्गर प्रदेश दे विच नमीं चेतना आंदी। लिखा करदे न, "वेलकम सुलभ शर्मा जी, बहुत ही होनहार सिंगर, बहुत ही शुक्रिया संदीप जी, इतना अच्छा प्रोग्राम चलाने के लिए। एक सनेहा।" ते अस संदीप उधमपुरी हुंदा भी मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं और धन्नवाद करने आं तुंदे दित्ते दे हौसले दी बदौलत और तुंदे सहयोग दी बदौलत गै इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ अज्ज डुग्गर प्रदेश दे पूरे देश दे विच शोहरत हासल करा करदा ऐ और लोक उसी जेह्ड़ा बड़े चाऽ दे कन्नै दिक्खा करदे न। इस्सै तरीके दे कन्नै तुस हौसला बधांदे रवो और आई दी शख्सियतें दा जेह्ड़ा ऐ स्वागत करो ते अस नमियां नमियां शख्सियतां लेइयै तुंदे समक्ष जेह्ड़े हाजिर होंदे रौह्गे। डुग्गर प्रदेश दी इक महान हस्ती सुलभ जी, मैं तुसें सनाई देआं कि इक बहुत ही बड्डा नां जिन्हें डुग्गर प्रदेश दे विच के पूरे देश दे विच मां बोली डोगरी दा बड़ा मान बधाया। केई किस्म दे नाटक जेह्ड़े न इ'नें डोगरी मां बोली दे विच कीते और मां बोली डोगरी दी पंछान जेह्ड़ी ऐ पूरे देश विच, देश दे लोकें। सुदेश सुल्तानपुरी साहब, सुदेश सुल्तानपुरी साहब मेरे बड्डे भ्रा लिखा करदे न, अच्छा लग्गेआ युवा कलाकार कन्नै मिलियै। संदीप जी इस्सै इलाके दे इक बेहतरीन गायक न विशाल शर्मा, और उ'नेंगी बी इक दिन लाइव जरूर लाएओ। ते लिखा करदे न कि विशाल शर्मा होर बी कोई सुषमा देव दी इक बेहतरीन गायक न, ते अस जरूर प्रयास करगे कि सुलभ हुंदे राहें गै अस उं'दे कन्नै बी मलाटी करने दी कोशिश करगे, क्योंकि साढ़ा प्रयास ऐ कि डुग्गर प्रदेश दी कोई बी हस्ती जिसने मां बोली डोगरी दी सेवा कीती दी होऐ, ओह्दा जीवन दा संघर्ष डुग्गर प्रदेश तक जाना साढ़ा बड्डा इक नैतिक कर्तव्य ऐ। ते मैं बड्डे भ्रा सुदेश सुल्तानपुरी जी दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करना। पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर दर्शना शर्मा जी लिखा करदियां न, एक्सीलेंट। रामपाल शर्मा जी लिखा करदे न, एक्सीलेंट। कुलदीप सलारिया जी गुड परफार्मेंस लिखा करदे, राकेश शर्मा जी लिखा करदियां न, सुपर। अयान शान जी लिखा करदे न, वाह, नो वर्ड्स फॉर this. बहुत ही जबरदस्त कमेंट आवा करदे न। एह्दे कन्नै गै सुदेश कुमार जी लिखा करदे न, वेरी नाइस। मन्हास राजपूत जी लिखा करदे न, वंडरफुल। मन्हास राजपूत जी, सर, आपका पक्खरू सॉन्ग एंड मेरा ग्रां सॉन्ग वाज सुपर। ते मिगी लगदा ऐ कि कोई ऐसा गीत भी ऐ जेह्ड़ा पक्खरुएं उप्पर आधारित गीत ऐ, अस जरूर सुनना चाहगे तुंदे कोला। Please kind of your recent song पक्खरू। एह् लिखा करदे न अयान शान होर, और मते सारे कमेंट जेह्ड़े न सुलभ जी आए आवा करदे न, लेकिन माफी चाहगा सारे दर्शकों कोला दा कि अगर अस कमेंट गै पढ़दे रेह् ते साढ़ा बड़ा जेह्ड़ा ऐ ओह् निकली जाना और साढ़ी चर्चा जेह्ड़ी ऐ ओह् अधूरी होई जानी। कुछ कमेंट न कि पढ़ने दे उपरांत अस जेह्ड़ा ऐ परतियै जेह्ड़ा ऐ सवाल आह्ले पासै गौर करगे। राजकुमार शर्मा जी, राजकुमार शर्मा जी एह् पंजाब पठानकोट थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, बहुत ही बेहतरीन कार्यक्रम ऐ इक सनेहा और बेहतरीन कलाकार दे कन्नै होआ करदा ऐ। गुड इवनिंग जी, तुसें सारें गी मतियां मतियां मुबारखां ते राजकुमार जी दा बी मता मता सत्कार करदा ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी। सतपाल शर्मा जी लिखा करदे न, गुरु पूर्णिमा की हार्दिक शुभकामनाएं। प्रीतम भगत जी लिखा करदे न, गुड इवनिंग संदीप जी। प्रीतम भगत जी लिखा करदे न, भजन सुना दो कोई। ते अस चाहगे कि फरमाइश पूरी कीती जाए प्रीतम भगत दी बी। रामचंद जी, रामचंद जी, एह् हिमाचल प्रदेश थमां साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, लिखा करदे न, नाइस, क्या बात है, बेहतरीन गायक, बेहतरीन कलाकार दे कन्नै अज्ज जेह्ड़ा इक सनेहा कार्यक्रम होआ करदा ऐ। मती मती मुबारक, मता मता स्वागत। विजय शर्मा जी, जय चंडी मां। बड़े सारे कमेंट जेह्ड़े न, ओह् आवा करदे न और मैं कोशिश करगा कि परतियै समां कड्ढियै अस इ'नें कमेंट गी पढ़चै और सारें दा स्वागत करचै। लेकिन सब तो पैह्ले अस गौर करगे अगले सवालें आह्ले पासै। ते सुलभ जी, तुसें दिक्खेआ कि किन्ना सारा डुग्गर प्रदेश अज्ज तुसें गी प्रोत्साहन देआ करदा ऐ, किन्नी शोहरत तुसें हासिल कीती दी ऐ। एह् सारी शोहरत जेह्ड़ी ऐ, एह् मां बोली डोगरी दा आशीर्वाद ऐ। मां बोली डोगरी दी सेवा कीती ऐ, उस्सै दे फलस्वरूप अज्ज तुसें गी एह् शोहरत डुग्गर प्रदेश दे बिच हासिल होआ करदी ऐ। ते हून अस चाह्न्ने कि तुस साढ़े दर्शकें गी सनाओ कि एह् गायन दी शुरुआत जेह्ड़ी, एह् तुसें कदूं थमां कीती? क्या बचपन, तुसें सनाया कि रामलीला दे बिच तुसें गी इक मंच मिलेआ, लेकिन अस चाहगे कि तुस दर्शकें गी सनाओ कि ओह् रामलीला दा मंच तुसें गी जवानी दे बिच जां बचपन दी एह् तुसें इक घटनाक्रम जेह्ड़ा ऐ, ओह् सनाया ऐ। जरूर साढ़े दर्शकें तक एह् सनेहा पजाओ कि तुसें एह् शुरुआत बचपन थमां कीती दी ऐ जां जवानी दे बिच कीती दी ऐ। सुलभ जी। जी संदीप जी, जि'यां में तुसें पैह्ले बी सनाया कि में एह् शुरुआत जेह्ड़ी मेरी बचपन शा गै होई दी। अठमीं कोला, अठमीं नौमीं पढ़दा हा में, ते में गाना स्टार्ट करी ओड़ेआ हा। रामलीला च फर्स्ट टाइम गाया हा में, ते ओह्दे बाद एह् शुरुआत रेही, फिर हून चला दी। हून अज्ज गाने बना ने, ते अस अग्गें बी चाह्न्ने कि अच्छियां अच्छियां चीजां कोई लेइयै आचै थुआढ़े अग्गें, अपने डुग्गर प्रदेश गल्लै, लोकें गल्लै। इक बड़ा गै प्यार होंदा इक अपनी जेह्ड़ी साढ़ी मूंह बोली भाशा होंदी, बड़ा गै प्यार होंदा, लोक उसी बड़ा प्यार करदे। और में ज्यादा कोला ज्यादा इ'यै कोशिश करा ना कि में डोगरी च अपने गाने आन्नां, और में काफी लिखा ना बी ऐ। हून मेरा इक नमां इक होर गाना आने आह्ला ऐ, डोगरी गाना जेह्ड़ा, एह्दे शा पैह्ले इक मेरा गाना आया हा पक्खरू, ते ओह् पूरा पक्खरू दे उप्पर पूरा इक दित्ते दा कि विश्लेषण दित्ते दा कि पक्खरू केह् चांह्दा, और उ'आं गै इंसान बी सेम किश ओह्दे आंगर गै चांह्दा कि इ'यां जि'यां जि'यां पक्खरू जींदा। ते हून में नमां इक होर गाना जेह्ड़ा ऐ, ओह् लिखे दा मेरे बड्डे भाई साहब न, मेरे बड्डे ब्रदर न, ते उ'नें लिखे दा ओह् गाना और में उसी कंपोज कीते दा, ते बड़ी गै जल्दी ओह् आने आह्ला ऐ गाना, ते तुसें सारें गी सुनने गी लब्भग। क्या बात ऐ। ते सुलभ शर्मा जी, तुं'दे कन्नै गल्ल करियै अस बड़ा अज्ज अपने आप गी गौरवान्वित मसूस करा करने आं कि जिस तरीके कन्नै तुस सना करदे ओ कि तुस मां बोली डोगरी दी सेवा जेह्ड़ी ऐ, ओह् लिखियै बी करा करदे ओ, गाइयै बी करा करदे ओ, समाज सेवा दे माध्यम कन्नै बी करा करदे ओ। ते मैं चाहगा कि सारा डुग्गर प्रदेश जेह्ड़े साढ़ा इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, ओह्दे च खासे तौर दे उप्पर जिन्ने बी नौजवान साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, मैं उ'नेंगी आखना चाहगा कि सुलभ शर्मा होर इक प्रेरणा स्रोत न। असें इं'दे कोला सिक्खना लोड़चदा ऐ कि मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ, साढ़ी मान सम्मान, साढ़ी स्वाभिमान ऐ। एह्दे लेई जीना साढ़े लेई इक गर्व दा इक बड़ा बड्डा सबब ऐ और असें मां बोली डोगरी दी सेवा करनी लोड़चदी ऐ। ते एह्दे कन्नै गै मैं हून चाहगा कि सुलभ अपना कोई गीत जेह्ड़ा ऐ, मां बोली डोगरी दे बिच जेह्ड़े उ'नें गीत लिखे दे न, उं'दे बिच गै जिक्र होया, फरमाइश बी I, कोई पक्खरू गीत ऐ। ते मैं चाहगा कि उस गीत दा अगर तुस साढ़े दर्शकें गी सनाओ और फरमाइश पूरी करो, तुं'दा मता मता धन्नवाद होग। सुलभ जी। जी संदीप जी, में सारें शा पैह्लें तुसेंगी सनाई ओड़ां कि एह् जेह्ड़ा गाना हा, एह् जेह्ड़ा गाना एह् आपूं बनाए दा में और मेरे बड्डे ब्रदर ने, ओह्दे बाद में कंपोज कीते दा इसी गाने गी, और ओह्दे बाद एह् दंजल फिल्म्स प्रोडक्शन ऐ साढ़ी उधमपुर च, उ'नें एह् गाने गी लांच कीते हा। इस गाने गी कोई 3-4 म्हीने पैह्ले एह् गाना लांच होया उधमपुर च गै। ते हून में तुसेंगी उ'ऐ गाना सनान लगेआ। ओ पक्खरू, मन उड़ी जावां दूर कुतै, अ'ऊं जिंदड़ी बितावां। ना कोई रोकने आह्ला मिकी, ना कोई टोकने आह्ला मिकी, जियां चाह्वां उआं जियां, जियां चाह्वां उआं जियां, ना कोई रोकने आह्ला मिकी। पक्खरू बन उड़ी जावां दूर कुतै, अ'ऊं जिंदड़ी बितावां। पक्खरुआं वांगू पंख फलावां, लावां फराटी थावां थावां। पक्खरुआं वांगू पंख फलावां, लावां फराटी थावां थावां। नीले अंबरा परा डुआरी, अंबरै दा दिक्खां दुनिया सारी, अ'ऊं दुनिया सारी। ना कोई टैंशन, ना फिक्र, ना फाका, चारै थाईं बस अपना गै लाका। ना कोई टैंशन, ना फिक्र, ना फाका, चारै थाईं बस अपना गै लाका। ना कोई मित्तर, ना कोई बैरी, लब्भै निं मिकी खरी दपैह्री। क्या बात है। ते सामनै ऐ कि इक पक्खरू बनियै अज्ज सुलभ शर्मा होर पूरे डुग्गर प्रदेश च के पूरे देश च छाए दे न। और जो तुसें इस गीत गी कंपोज कीते दा ऐ, क्या बेहतरीन कंपोज कीता ऐ, लिरिक्स ते बेहतर न। इस गीत दे जेह्ड़े लेख न, जो लाइनां न, ओह् ते बेहतरीन, और कंपोज जो कीता, जो म्यूजिक दित्ते दा, क्या बेहतरीन तरीके दा तुसें इस गीत गी त्यार कीते दा। और गाने दा अंदाज तुं'दा जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा गै बेमिसाल अंदाज ऐ, बखूबी तुस उसी नभा करदे ओ बेहतरीन तरीके दे कन्नै। उत्तर प्रदेश दा केह्, में आखेआ पूरे देश दा मनोरंजन अज्ज मां बोली डोगरी दे माध्यम दे कन्नै इक बेहतरीन कंपोजिशन करा करदी ऐ। ते में आखगा कि एह्दे लेई सारे धन्नवादी ऐं सुलभ शर्मा हुंदे। ते सुलभ जी, तुसें सनाया, तुसें बड्डे बड्डे मंच जेह्ड़े न, उ'नेंगी दिक्खे दा ऐ, ते उ'नें मंचें गी दिक्खियै तुसें मां बोली डोगरी दा मान बधाए दा। तुसें सारेगामा, इंडियन आइडल कार्यक्रम, जेह्ड़े कि पूरे देश दे बिच बड़ा नांऽ ऐ उ'नें कार्यक्रमें दा, ऐसे कार्यक्रम जित्थां दा बड़े सारे कलाकार निकले, और उत्थे तक दा पुज्जना भी बड़ा मुश्कल ऐ। और तुसें उत्थे जाइयै पार्टिसिपेट कीता, उत्थे जाइयै उस जगह दे उप्पर जाइयै ऐसे ऐसे गुणी लोकें दे कन्नै तुसें मुलाकात कीती। ओह् सारे गुण जेह्ड़े न तुं'दे बिच लब्भा करदे न, और तुं'दे बिच सामनै अज्ज प्रकाशित होआ करदा ऐ किस तरीके दा तुं'दे अंदर हुनर ऐ। ते हून ओह्दे कन्नै गै रलदा इक सवाल असें सुलभ शर्मा हुंदे कन्नै करना ऐ कि सुलभ जी, अज्ज इक बड़ा बड्डा दिन ऐ और पूरा देश केह्, पूरे विश्व भर च जित्थे भी लोग इस दिन गी मना करदे न, ओह्दे पिच्छे इक शख्सियत दा बड़ा बड्डा जेह्ड़ा ऐ पद ऐ, ओह् ऐ गुरु दा, गुरु दा स्थान ऐ। ते हर कलाकार दे पिच्छे जां हर खेतर दे बिच जित्थे भी कुसै ने कोई किसे किस्म दी ख्याति हासल कीती दी होऐ, ओह्दे पिच्छे इक शख्सियत, गुरु दा स्थान जेह्ड़ा ऐ, ओह् बड़ा लाजमी होंदा। ते अज्ज इक बेहतरीन कलाकार दे कन्नै जिसलै अस गल्ल करने आं, ते असेंगी लगदा ऐ कि तुं'दे पिच्छे ऐसी शख्सियत दा हत्थ ऐ, जि'नें बेहतर तरीके दा तुसेंगी ज्ञान प्रदान कीते दा ऐ, बेहतर तरीके दा तुसेंगी त्यार कीते दा ऐ। अस चाहगे कि तुस साढ़े दर्शकें गी अज्ज दे इस गुरु पूर्णिमा दे मौके दे उप्पर उस शख्सियत दे कन्नै रूबरू करवाओ, जिंदे कोला तुसें इस खेतर दा, गायन दे खेतर दा ज्ञान हासल कीते दा ऐ। अपने गुरु जी दा नांऽ जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ। सुलभ जी। संदीप जी, में एह् सनाना चाह्न्नां तुसें गी, शायद तुसें बी थोह्ड़ा शौक लग्गै इस चीजै दा। मेरा कोई इक परफेक्ट गुरु अज्ज तक रेहा नेईं। में जेह्दे कोला बी किश सिक्खने गी मिगी लब्भी गेआ, में उसी गुरु बनाई लेआ। ते में तुसें सनां कि सारें शा बड्डे गुरु जेह्ड़े न, ओह् भोलेनाथ बैठे दे इत्थै, और शायद उं'दी गै देन ऐ मेरी आवाज जेह्ड़ी अज्ज में थुआढ़े सामनै गा करना। में बिल्कुल सिक्खे दा निं ऐ कुसै कोला बी, पर हां, जेह्ड़ा एह् गिटार जेह्ड़ा ऐ, मेरे अपने गुरु न जेह्ड़े नरेश शर्मा होर जेह्ड़े, ओह् बी इत्थै दे गै रौह्ने आह्ले न, पर ओह् जम्मू र'वा दे, उं'दे कोला में गिटार सिक्खे दा। बाकी जेह्ड़ा गाना ऐ जेह्ड़ा, एह् मिगी कुदरती आया, में गान लगेआ ते फिर ओह्दे बाद, मतलब, अज्ज तक गा ना, बट अज्ज तक कोई गुरु निं मिलेआ मिगी। और शायद एह्दे पिच्छे, में ते तलाश च ऐ हा, लेकिन घर दियां रिस्पांसिबिलिटीज सारियां दिक्खियै में कुतै बाह्र निं निकली पाया। बट मिगी एह् लगदा कि जिन्ना मेरे च ऐ, उस उप्पर आह्ले ने जिन्ना मिगी दित्ते दा, भोलेनाथ ने जेह्ड़ा मिगी बख्शिश कीती दी, ते ओह् काफी ऐ कि इक आदमी गी में कुसै गी सुनां ते उसी अच्छा लग्गै, ओह्दा दिल खुश होऐ, और मेरे गल्लै इ'यै काफी ऐ। क्या बात ऐ, क्या बात ऐ। तुसें सनाया कि तुसें गुरु जेह्ड़ा ऐ, इक गी गुरु निं मन्नेआ। तुसें आखेआ कि जित्थै बी मौका लग्गेआ, जिस बी इंसान दे कोल अच्छा गुण हा, ते में नुहाड़े कोला दा हासिल करने दी कोशिश कीती, और बड़े सारे लोकें दे कन्नै मुलाकात होई। में कुसै गी इक गी गुरु मन्नी सकना, और सब तो बड्डे गुरु जेह्ड़े न, ओह् मेरे लेई भगवान भोले शंकर जी न, जिंदे चरणें दे बिच में रोहा करना और उंदे गै आशीर्वाद दे कन्नै में गा करना। ते दूए नंबर दे उप्पर तुसें सनाया कि एह् गिटार जेह्ड़ा साज तुस बजा करदे ओ, इस साज दा जेह्ड़ा तुसें ज्ञान हासिल कीता, ओह् श्री नरेश कुमार हुंदे कोला तुसें हासिल कीता। अगर नरेश कुमार होर साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, ते में उ'नेंगी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा मती मती बधाई, मती मती मुबारक दिन्ना कि इक कलाकार गी तुसें इक साज जेह्ड़ा ऐ, ओह् दित्ता, क्योंकि आवाज दे कन्नै कन्नै जिसलै साज बजदा ना, ते रंग किश अलग गै होई जंदा। और सत्त सुरें दा साज जेह्ड़ा ऐ, ओह्दे बिच गिटार गी इक बड़ी बड्डी उपाधि जेह्ड़ी ओह् प्राप्त ऐ। ते में नरेश कुमार हुंदा मता मता स्वागत करना, और तुंदे हर अक्खर दी अस बड़ी कदर करने आं। सुलभ जी, बड़ा मजा आवा करदा, क्योंकि तुस डोगरी गी इन्ने अच्छे तरीके कन्नै, इन्ने शैल तरीके दे कन्नै गल्ल करा करदे ओ। ओह् शैली तुंदी बोली च बी लब्भा करदी ऐ, और तुंदी जेह्ड़ी लिखनी ऐ, जेह्ड़ी थुआढ़ी शैली ऐ, चाहे ओह् लिखने दी, चाहे ओह् गाने दी ऐ, ओह्दे बिच बी लब्भा करदी ऐ। तुसें गी मतियां मतियां मुबारखां न। ते एह्दे कन्नै गै इक सवाल होर, केह् आखदे, सुलभ हुंदे कन्नै जेह्ड़ा बड़ा जरूरी ऐ। जिसलै तुसें गुरु दी गल्ल कीती, तुसें सनाया कि मेरे लेई भगवान शंकर गै इक बड्डे गुरु न, जिंदे आशीर्वाद दे कन्नै में, केह् आखदे, अज्ज कार्य करा करने आं। ते ओह्दे कन्नै गै हून गल्ल आई जंदी प्रभावशाली इंसान, जेह्दे कोला इंसान प्रभावित होंदा ऐ। कदी ऐसा होआ होऐ सुलभ शर्मा हुंदे कन्नै कि कुसै इंसान गी सुलभ शर्मा होरें मंच दे उप्पर गांदे दिक्खेआ होऐ और उ'नेंगी दिक्खियै उं'दे अंदर एह् प्रतिभा जागी होई कि अगर एह् गाई सकदे न, क्या में बी गाई सकना? और एह् इन्ना अच्छा गा करदे न, किस तरीके दे कन्नै गा करदे न, उ'नेंगी दिक्खियै ते इक प्रतिभा जागी, इक मनै दे बिच चेतना आई कि में बी गाना ऐ। और तुस उं'दे कोला प्रभावित होइयै इस खेतर दे बिच गाने दा तुसें जेह्ड़ा ऐ शुरुआत कीती होऐ। में चाहगा कि अगर कोई ऐसी शख्सियत होऐ ते ओह्दा नांऽ तुस साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ। सुलभ जी। जी, जि'यां में तुसेंगी आखेआ कि में कोई बी इंसान लब्भेआ, ओह्दे कोला में सिक्खेआ कुछ। हर इक इंसान दे अंदर कुछ ना कुछ अगर गायकी ऐ ही, ते ओह्दे शा में किसे ने सिक्खने दी कोशिश कीती। ते में इक चीज तुसेंगी सनाना चाह्न्नां कि जेह्ड़े मेरे फादर साहब हे, जेह्ड़े मेरे पिता होर हे, ओह् बड़ा अच्छा गांदे हे। में ते शायद 3 साल दा हा जिसलै उं'दी मृत्यु होई, ते मिगी कोई उं'दे बारे च कोई किश नेईं पता ऐ, लेकिन इ'यां पूरे इलाके च, पूरे सुद्धमहादेव बिच, अग्गें पिच्छें जिन्ने बी इलाके न, मिगी लोक अज्ज बी जेह्ड़े लभदे, ओह् मिगी एह् सनांदे न कि थुआढ़े पापा होर बड़ा अच्छा गांदे हे। और रामलीला च गै ओह् राम दा पार्ट करदे होंदे हे। ते ओह्दे च राम दे पार्ट करने कन्नै कन्नै बड़े हारे गाने बी होंदे हे, जेह्ड़े गाने होंदे हे। ते ओह् जेल्लै गांदे हे, मतलब आदमी इमोशनल होई जंदा हा, पूरा मतलब अक्खीं दा आंसू आई जंदे हे उं'दे जेह्ड़े गाने सुनियै लोकें गी। ते ओह् अज्ज बी, मतलब जे अज्ज में गाना ते शायद उं'दे जेह्ड़े जीन्स न ते ओह् मेरे च आए दे ते में गाना। ते बाकी कोई बी इंसान, कोई बी सिंगर, मेरे किश सिंगर रेह्, राहत फतेह अली खान, कैलाश खेर, जि'नें में सुनेआ, मास्टर सलीम, शुरू-शुरू च में उ'नेंगी बड़ा सुनेआ, उं'दी कापी करना लगेआ, मतलब, उं'दे शा मिगी बड़ा किश सिक्खने गी लब्भेआ, मेरी आवाज खु'ल्ली। बड्डे-बड्डे जेह्ड़े हैन, रियाज करने आह्ले जेह्ड़े बड्डे-बड्डे गुरु न, इ'नेंगी में दिक्खेआ ते इं'दे आवाज खु'ल्ली मेरी। फिर मेरे अपने जिं'दी थुआढ़ी गल्ल होआ दी, जेह्ड़े विशाल शर्मा होर, जेह्ड़े इत्थै दे कलाकार, ते ओह् बी गांदे हे। ते रामलीला च ओह् गांदे हे, उ'नेंगी बड़ा इंटरस्ट ऐ इस चीज च। ते उ'नेंगी में दिक्खेआ जेल्लै, ते ओह्दे बाद मिगी शायद उं'दे शा बी एह् प्रेरणा थ्होई दी। ओह् गाया करदे हे ते मेरा बी बड़ा मन करदा हा गाने गी। हां, बिल्कुल। ते इ'यै चीजां रेहियां जेह्ड़ियां मेरे पूरे लाइफ टाइम च रेहियां कि में दिक्खी-दिक्खी, सुनी-सुनी गाया। इक गुरु निं लब्भेआ कि जेह्दा में कोई सिक्खां जां ओह्दे कोला शिक्षा लैती होऐ। एह् जो बी ऐ, कुदरती ऐ। इ'नें प्हाड़ें दी देन ऐ, जेह्ड़े प्हाड़ें पर रौह्ने अस, ते शिव जी दी देन ऐ, ते इं'दे चरणें दा जेह्ड़ा सब कुछ ऐ। प्हाड़ कदें कुसै दी आवाज जेह्ड़ी ऐ ना, उसी आवाज गी घटन निं दिंदी। जेह्ड़े प्हाड़ न साढ़े, ओह् जिसलै अस इक आवाज गाने आं ते ओह् 10 बारी उस आवाज गी रिपीट करदियां न, ओह् धारां जेह्ड़ियां न। ते तुस उत्थां दे बसनीक ओ, और उत्थां दी सुंदरता, उत्थां दी खूबसूरती तुं'दी शैली दे बिच छपी दी ऐ। तुसें सनाया कि तुं'दे पिता जी जेह्ड़े न, ओह् इक बेहतरीन गायक हे, बेहतरीन कलाकार हे, जि'नें रामलीला दे बिच बेहतरीन कलाकारी कीती और अपनी आवाज दे माध्यम दे कन्नै बी लोकें गी मंत्रमुग्ध कीते दा ऐ और तुसें लोकें कोला सुने दा ऐ। तुस सना करदे ओ कि बचपन तुस 3 साल दे हे ते ओह् परमात्मा कोल चली गे। ते आखदे बी हैन, "होनहार बीजवान के होत चिकने पान", सामनै लब्भा करदा ऐ जिसलै अस तुसें गी दिक्खा करने आं कि ओह् बीजवान हे। उ'नें जेह्ड़े पद चिन्ह छड्डे दे न, अज्ज उं'दा सपुत्तर उ'नें पद चिन्हें पर चलियै उं'दे जेही शैली जेह्ड़ी ऐ, उसी हासिल करा करदा ऐ, डुग्गर प्रदेश दे बिच इक नांऽ कमा करदा ऐ। ते ओह्दे कन्नै गै तुसें विशाल शर्मा हुंदा जिक्र कीता, और साढ़े डुग्गर प्रदेश दी इक बेहतरीन शख्सियत ने बी उं'दा जिक्र कीता हा। अगर विशाल शर्मा होर साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, सुद्धमहादेव दे बसनीक न, अगर साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, ते अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर उं'दा मता मता स्वागत, मता मता सत्कार करने आं कि तुं'दे इलाके दा, तुं'दे सुद्धमहादेव दी पावन धरती दा इक होनहार नवयुवक, जिसने डुग्गर प्रदेश दा नां अपनी शैली दे कन्नै, अपने गायन दे कन्नै अज्ज पूरे देश दे बिच जेह्ड़ा ऐ उच्चा कीते दा ऐ, ओह्दे कन्नै अस चर्चा करा करने आं और बड़ा मान होआ करदा तुं'दे इलाके दे उप्पर और सुलभ शर्मा हुंदे उप्पर। ते मता मता स्वागत, मता मता सत्कार। सुलभ शर्मा जी, गल्ल करचै समें दी ते समां बड़ा सारा होई गेआ अज्ज तुं'दे कन्नै चर्चा करदे। इ'यां लग्गा करदा ऐ कि अस सुद्धमहादेव बेहियै गै गल्ल करा करने। एह् स्हेई निं कि अस इक दूए कोला दा जेह्ड़ा ऐ कोई 60-70 किलोमीटर दूर ऐ। इ'यां लग्गा करदा कि अस बिल्कुल सुद्धमहादेव दी धरती दे उप्पर बेहियै अस गल्ल करना ऐ। बड़ा आनंद आवा करदा, बड़ा फील आवा करदा असेंगी सुद्धमहादेव दा। ते हून असें तुं'दे कोला दा कोई दो सवाल पुच्छने न और इक गीत जेह्ड़ा ऐ तुं'दा सुनना ऐ। अस ते चांह्दे हे कि एह् कार्यक्रम इस्सै तरीके दे कन्नै पूरी रात चलदा र'वै और तुं'दी आवाज जेह्ड़ी अस सुनदे रौह्चै, लेकिन समें दी जेह्ड़ा ऐ कदर करना जरूरी ऐ और समें दा इसलै अभाव ऐ। साढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् 1 घैंटे कोला उप्पर चली गेआ। में बी समें आह्ले पासै निं दिक्खेआ, क्योंकि मजा गै इन्ना आवा करदा हा तुं'दे कन्नै गल्ल करने दा, क्योंकि तुस क्या बेहतरीन डोगरा स्वरूप जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े समक्ष रक्खा करदे ओ। ते हून दो सवाल तुं'दे कन्नै, ते उं'दे कोला दा पैह्ले अस चाह्गे कि तुस कोई इक बेहतरीन गीत, क्योंकि तुस दो बेहतरीन कलाएं दे माहिर ओ, दो बेहतरीन शैलियें दे माहिर ओ। और तुसें लिखेआ बी बेहतरीन, गाया बी बेहतरीन, और तुसें मां बोली डोगरी दी बी बड़ी सेवा कीती। और जिसलै असें तुं'दे परिचे गी खंगालेआ ते दिक्खेआ असें कि तुसें हिंदी, जेह्ड़ी साढ़ी मातृभाशा ऐ, साढ़ी देश दी राष्ट्री भाशा ऐ, ओह्दे बिच बी तुसें बड़ा सारा गाए दा ऐ। ते इक बेहतरीन गायक ने जाइयै पूरे देश दे बिच जेह्ड़ा नांऽ कमाए दा ऐ, ते अस चाह्गे कि अगर तुस कोई हिंदी दा बी अपना गीत जेह्ड़ा ऐ, ओह् साढ़े दर्शकें गी सनाना चाहो ते जरूर सनाओ, क्योंकि असें जिसलै तुं'दा सुनेआ ते बेहतरीन इक गायक दा स्वरूप असेंगी मिलेआ हा, जि'नें सारेगामा पा दे बिच बी गाया, इंडिया बिच बी गाया। अपना गीत जेह्ड़ा ऐ साढ़े में तुसेंगी हून, जि'यां कि साढ़ा प्रोग्राम जेह्ड़ा ऐ खत्म होने उप्पर ऐ, ते मिगी लगदा कि इक शायद हिंदी च में तुसेंगी अगर इक भजन सनां ते ओह् ज्यादा अच्छा रौह्ना, थोह्ड़ा इक अच्छा संदेश जाना लोकें गी जंदे जंदे। इ'यां में कोशिश करना, ओह्दे च अगर में कोई गाना पाई सकेआ बिच ते में लास्ट इक करी देना। जरूर, जरूर। शिव कैलाशों के वासी, धौली धारों के राजा, शंकर संकट हरना, शंकर संकट हरना। शिव कैलाशों के वासी, धौली धारों के राजा, शंकर संकट हरना। तेरे कैलाशों का अंत न पाया, तेरे कैलाशों का अंत न पाया, अंत बेअंत तेरी माया। ओ भोले बाबा, अंत बेअंत तेरी माया। शंकर संकट हरना। एक का डेरा तेरा शुद्ध महादेव, एक का डेरा तेरा शुद्ध महादेव, दूजा लाई दिंदा मणि भेशा। ओ भोले बाबा, दूजा लाई दिंदा मणि भेशा। शंकर संकट हरना। शिव कैलाशों के वासी, धौली धारों के राजा, शंकर संकट हरना। असां कुट्टी तेज तरार चटनी तिंबरू दी, असां कुट्टी तेज तरार चटनी तिंबरू दी। नारदाना कन्नै धनिया पाया, नारदाना कन्नै धनिया पाया, मर्चां पाइयां चार चटनी तिंबरू दी। असां कुट्टी तेज तरार चटनी तिंबरू दी। ओ मिठड़ी ऐ, हाय हाय मिठड़ी ऐ, ओए होए मिठड़ी ऐ डोगरे दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। मिठड़ी ऐ, हाय हाय मिठड़ी ऐ डोगरे दी बोली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। दर्द नेईं ओ सारदे ते बोल नेईं ओ हारदे, दर्द नेईं ओ सारदे ते बोल नेईं ओ हारदे, दिंदे जवाब तौली तौली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। जाना, ओ मेरी जाना, मैं हूँ तेरे ख्वाबों का राजा। जाना, ओ मेरी जाना, मैं हूँ तेरे ख्वाबों का राजा। जहाँ तेरी ये नजर है मेरी जां मुझे खबर है, जहाँ तेरी ये नजर है मेरी जां मुझे खबर है। बच ना सका कोई जाने कितने। जाना, ओ मेरी जाना, मैं हूँ तेरे ख्वाबों का राजा। जहाँ तेरी ये नजर है मेरी जां मुझे खबर है, जहाँ तेरी ये नजर है मेरी जां मुझे खबर है। मुंबई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो। मुंबई से आया मेरा दोस्त, दोस्त को सलाम करो। रात को खाओ पियो, दिन को आराम करो। Thank U. क्या बात है, क्या बात है। इक आवाज दे विच तुसें केई गीत जेह्ड़े न उ'नेंगी गाया और भजन दे कन्नै उ'नें गीतें गी क्या बेहतरीन तरीके दे कन्नै तुसें चलाया। मां बोली डोगरी दा मान बधाया और अपनी राष्ट्र भाशा जेह्ड़ी ऐ उसी बी बेहतरीन तरीके दे कन्नै गाया, क्योंकि अस सुनना चांह्दे हे जिसलै गल्ल साढ़ी राष्ट्री भाशा दी ऐ, अस सुनना चांह्दे हे जेह्ड़ा डुग्गर दे उप्परा जाई अज्ज सारेगामा ऐसे कार्यक्रमें दे विच हिस्सा लेई चुके दा ऐ, ओह्दी आवाज दा रंग जेह्ड़ा हा अस दिक्खना चांह्दे हे और तुसें बेहतरीन अंदाज दे कन्नै जेह्ड़ा ऐ उसी साढ़े दर्शकें तक रक्खेआ। बड़ा मजा आया। अस ते नहीं चांह्दे कि अज्ज दा कार्यक्रम खत्म होऐ, अस चांह्दे कि लगातार एह् कार्यक्रम चलदा र'वै। मजबूरी ऐ कार्यक्रम खत्म करना, साढ़ी जेह्ड़ी इक बड़ी बड्डी मजबूरी सामने औंदी ऐ जिसलै समां उप्पर होई जंदा। ते हून दो सवाल जेह्ड़े न असें सुलभ शर्मा हुंदे कोला पुच्छने न। सुलभ जी, तुस इक बेहतरीन डोगरी नवयुवक ओ, डोगरी गायक ओ, जि'नें डोगरी गी गाइयै बी और डोगरी गी लिखियै बी ओह्दा मान बधाया। सिर्फ डुग्गर प्रदेश दे बिच गै नेईं, अपनी समाज सेवा देइयै, बच्चें गी सखाइयै देश दे बिच मां बोली डोगरी दा झंडा उच्चा कीता। ऐसा नवयुवक, ऐसा डोगरी गायक, ऐसा डोगरी लेखक डुग्गर प्रदेश दे साढ़े सारे दिक्खने आह्ले दर्शकें गी और डुग्गर प्रदेश गी मां बोली डोगरी दे लेई केह् सनेहा देना चांह्दा ऐ, सुलभ जी? संदीप जी, इंसान कुत्थै बी पुज्जी जा, कल गी कुत्थै बी चली जा, बड़े लोक में दिक्खना कि जम्मू, जेह्ड़े अपने ग्रां छुड़ियै बाह्र र'वा दे, जम्मू र'वा दे जां फिर कुतै इंडिया दे कोई स्टेट च र'वा दे जां फारेन र'वा दे, कुतै ना कुतै जेल्लै बी ओह् अपनी जेह्ड़ी मूंह बोली भाशा ऐ डोगरी, एह् सुनदे होगे ते उ'नेंगी कोई ना कोई इक जज्बात ते जरूर अंदर दा आंदा होना कि एह् साढ़ी उ'ऐ भाशा ऐ, जेल्लै अस बांटे खेलदे होंदे हे कंचे, ते अस इ'यां गै गल्लां करदे हे। ते इंसान होर बी, असें हर इक लैंग्वेज दा सम्मान करना चाहिदा। हिंदी होई, कोई बी लैंग्वेज ऐ, कोई बी भाशा ऐ, नुहाड़ा सम्मान करना चाहिदा। ते मेरी इ'यै सिक्खेआ सारे युवकें गी, जेह्ड़े जेह्ड़े मिगी सुना दे, कि जेह्ड़े कोई बी भाशा ऐ, कोई बी म्यूजिक ऐ, चाहे ओह् किसे बिच, हिंदी च ऐ जां कोई होर भाशा च ऐ, ओह् इक म्यूजिक ऐ, ओह् इक संगीत ऐ, जेह्दी कोई बाउंड्री निं होंदी ऐ, कोई सरहद निं होंदी ऐ। ते उसी तुस जिन्ना प्यार डोगरी गी दिन्ने, तुस उन्ना हिंदी गी बी देओ। हर इक भाशा दा सम्मान करो। जेल्लै तुस हर इक भाशा दा सम्मान करगे, थुआढ़ी डोगरी दा सम्मान अपने आप होई जाना। कि दिक्खो जी, एह् बंदे उत्थै दे न, ओह् इत्थै एह् भाशा बोली जंदी, केह्ड़ी डोगरी बोली जंदी, एह् डोगरे न। ते में इ'यै आखना चाह्न्नां सारें गी कि किश बी होई जा, कुत्थै बी चली जाओ, बट जेह्ड़ी अपनी भाशा ऐ, जेह्ड़ी मूंह बोली, जेह्ड़ी साढ़ी डोगरी भाशा ऐ, उसी कदें निं भुल्लो। उसी अपने कन्नै लाइयै रक्खो, अपने दिलै च रक्खो। और कोई बी अपना टैलेंट तुस दस्सने, किश बी करने, सारें शा पैह्लें अपनी जेह्ड़ी लैंग्वेज ऐ, उसी प्रायोरिटी रक्खो कि अस एह् जेह्ड़ी, उसी पैह्लें रक्खो, सारें शा पैह्लें रक्खो कि में अगर डोगरा आं ते में अगर कुतै बाह्र जा ना, कोई मिगी सुना दा, ते पैह्लें उ'नें में अपना डोगरी च गै सनाना, ताकि इ'यां गै साढ़ी डोगरी दी जेह्ड़ी प्रमोशन होनी, ज्यादा कोला ज्यादा लोकें सुनना कि भाई डोगरी बी किश चीज ऐ। ते हून में दिक्खना कि जि'यां बड़े शुरू शुरू च केह् होआ कि हिमाचल डोगरी इक्कै मन्नी जंदी कि हिमाचली गाने जेह्ड़े डोगरी इक्कै मन्नी जंदे। हिमाचल आह्लें बड़ी तरक्की कीती। शुरू च केह् होआ कि गाने कड्ढना लगे बड़े अच्छे अच्छे, और में सुनदा हा उ'नेंगी। ते मिगी लग्गेआ कि है बी डोगरी ते साढ़ी बी डोगरी, कि साढ़ी आह्ली पिच्छें रेही। ते ओह्दे बाद में सोचेआ कि हून अपनी आह्ली गी किश उप्पर चुक्कना पौना, क्योंकि अगर इं'दे जेह्ड़े हिमाचली डोगरी सुनी जा दी ते साढ़ी डोगरी बी ते सुननी गै। ते फिर ओह्दे बाद जेह्ड़ा में ज्यादा कम्म जेह्ड़ा तुस दिखगे, मेरे जेह्ड़े दोनों गाने आए डोगरी च आए। में होर कोई बी, मतलब, हिंदी च अजें गाना निं कड्ढेआ, हालांकि में कड्ढना, बट पैह्लें में सोचा ना कि पैह्लें अपनी डोगरी ऐ जेह्ड़ी, ओह्दे च किश अच्छा करां, किश बेस्ट करां, जेह्ड़ा साढ़े जम्मू च गै निं सुनन लोक, बाह्र बी सुनन। एह् जेह्ड़ा म्यूजिक ऐ, जेह्ड़ा अजकल वैस्टर्न म्यूजिक लोक सुना दे न, इसी अपने डोगरी च पागा, एह्दे नै केह् होना कि युवा ने बी सुनना और बाह्र दे लोकें बी सुनना। उ'नें इक अच्छा म्यूजिक लब्भना ते उ'नें बी सुनना ते उ'नें डोगरी, इ'यां मन उं'दा नेईं बी होग, लेकिन अच्छा म्यूजिक पागे उ'नें तां सुनना पौना। ते एह् चीज ऐ, ते इ'यै कोशिश रौंह्दी कि इसी डोगरी गी अग्गें लेई जाचै। और सारें गी मेरा इ'यै सनेहा ऐ, सारें गी अज्ज दा जेह्ड़ा थुआढ़ा प्रोग्राम ऐ सनेहा, ते सारें इ'यै सनेहा ऐ कि अपनी जेह्ड़ी भाशा ऐ, इसी मत्थे पर रक्खो, अपने सिरै पर रक्खो। ते एह्दे पर कोई आंच निं आवै कल्लै गी, कोई निं आखै भाई डोगरी च इ'यां होएआ ते इ'यां होएआ। डोगरी च म्हेशा इ'यै आखै कि डोगरी च होएआ ते बड़ा बधिया होएआ। ठीक ऐ? क्या बात है। बस इ'यै आखना चाह्न्नां में। बहुत बधिया, क्या बात ऐ। इक नौजवान कोला दा ऐसे अक्खर जिसलै सुनने गी मिलदे ते इ'यां में आखना कि दिल जेह्ड़ा गदगद होई जंदा और बड़ा मान मिलदा कि डुग्गर प्रदेश दे बिच ऐसे बी नौजवान हैन जिनें मां बोली डोगरी दी खातर अपने डुग्गर प्रदेश दी मिट्टी जेह्ड़ी ऐ उसी हर बेल्लै तिलक आह्ला लेखा अपने मत्थे दे उप्पर लाए दा ऐ और हमेशा अग्रसर र'वा करदे न कि असें किस तरीके दे कन्नै मां बोली डोगरी दा झंडा जेह्ड़ा ऐ उसी उच्चा करना ऐ। और तुसें सनाया ऐ और असें तुं'दे गीतें दे बिच बी दिक्खेआ, तुसें जेह्ड़े गीत कंपोज कीते न उं'दे बिच म्यूजिक तुसें बड़ा गै इक कि नमां म्यूजिक, इक एडवांस म्यूजिक कि जिसी पूरे देश दे बिच बड़े चाऽ दे कन्नै सुनेआ जा करदा। में सारे दर्शकें गी आखगा कि इं'दे जेह्ड़े गीत न उ'नेंगी जरूर सुनो और इं'दे गीतें गी में चाहगा, सुलभ जी, कि तुस तुं'दा कोई यूट्यूब चैनल ऐ, नांऽ साढ़े दर्शकें गी, ताकि दर्शक तुं'दा यूट्यूब चैनल ऐ उसी सब्सक्राइब करी लैन और ज्यादा कोला ज्यादा गीत सुनी सकन। बिल्कुल संदीप जी, मेरे यूट्यूब चैनल दा नांऽ ऐ सुलभ रिकॉर्ड्स। जेह्ड़ा मेरा नांऽ ऐ ते ओह्दे अग्गें तुस रिकॉर्ड्स लाई ओड़ो, सुलभ रिकॉर्ड्स। ते काफी में 1-1.5 साल होई गेआ अपना यूट्यूब बनाए दे, ते अज्ज किश 2000 कुछ सब्सक्राइबर मिले दे मिगी, जेह्ड़े लोक मिगी सुनदे, जेह्ड़ी मेरी ऑडियंस ऐ सुनने गी लभदे। में ओह्दे च गै अग्गें कोशिश करा ना कि ज्यादा कोला ज्यादा लोक उसी सुनन, मेरे कन्नै जुड़न। अ'ऊं एह् निं आखना कि मेरे कन्नै जुड़न, में ते आखना कि डोगरी कन्नै जुड़न, जेह्ड़ा अ'ऊं कम्म करा ना। ते उसी, ओह् जेह्ड़ी चीज ऐ डोगरी, जेह्ड़ा ओह् ज्यादा कोला ज्यादा लोकें तगर पुज्जे ओह्। ते में इ'यै आखना चाह्न्नां लोकें गी कि एह् मेरा सुलभ रिकॉर्ड्स चैनल ऐ। और पैह्ले ते अगर तुसें अच्छा लग्गग, पैह्ले गाना सुनेओ, अगर अच्छा लग्गग ते फ्ही गै सब्सक्राइब करेओ, अदरवाइज थुआढ़ी अपनी मर्जी ऐ, तुस किश बी करी सकदे ओ, सब थुआढ़े हत्थ च ऐ। में साढ़े जिन्ने बी डुग्गर प्रदेश दे साढ़े दर्शक जेह्ड़े इस साढ़े कन्नै जुड़े दे न, जिनें कार्यक्रम दे बाद इस कार्यक्रम गी दिक्खना ऐ, में सारें गी आखगा कि नौजवान दी कार्यशैली गी तुसें ओह्दे यूट्यूब चैनल सब्सक्राइब करियै उसी हौसला देना और उं'दे गीत सुनने। कि सब तों पैह्लें एह् चीज दिक्खो कि बेहतरीन तरीके दा कम्म करा करदे साढ़े सुलभ शर्मा और सुलभ शर्मा हुंदा जेह्ड़ा यूट्यूब चैनल ऐ सुलभ रिकॉर्ड्स, उसी जरूर सब्सक्राइब करेओ और ओह्दे च दिक्खेओ कि बड़ी मेहनत करियै सुलभ होरें एह् गीत बनाए दे न और बड़े सारे लोक इं'दे गीतें दी प्रशंसा करा करदे न। और अस चाहगे कि साढ़े कार्यक्रम दे माध्यम दे कन्नै ज्यादा कोला ज्यादा लोक जेह्ड़े रिकॉर्ड्स दे कन्नै जुड़न और इं'दे गीतें गी सुनन। ज्यादा कोला ज्यादा गीत जेह्ड़े न पूरे देश च, विदेश तक दा इक नमीं जेह्ड़ी इं'दी शैली ऐ, ओह् पुज्जनी चाहिदी। विदेशें दे बिच बी आने चाहिदे न। ओह्दे लेई ज्यादा कोला ज्यादा इं'दे यूट्यूब चैनल गी सब्सक्राइब करो। ते सुलभ जी, हून आखिरी सवाल जेह्ड़ा इस कार्यक्रम दा अस हर शख्सियत दे कन्नै करने आं, ओह् अज्ज सुलभ शर्मा हुंदे कन्नै करचै कि पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, इक सनेहा कार्यक्रम करा करदा और कोशिश करा करदा कि इस कार्यक्रम दे बिच डुग्गर प्रदेश दियां ओह् हस्तियां कुसै बी खेतर दे बिच, चाहे ओह् गायन दा खेतर ऐ, चाहे ओह् कविता लिखदे न, चाहे किसे किस्म दा कोई समाजिक कार्य ऐ, डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दी सेवा करा करदे न। उन शख्सियतें गी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औने आं। उं'दे जीवन दा संघर्ष, उं'दे जीवन दा परिश्रम, उं'दे जीवन दी मेहनत जेह्ड़ी ऐ, डुग्गर प्रदेश तक रक्खने दा प्रयास करने आं और उं'दी शैली दे राहें सारे दर्शकें दा मनोरंजन कराने आं। तुसें गी साढ़ी एह् पेशकश, साढ़ी एह् पहल, साढ़ा एह् प्रयास कैसा लग्गा, सुलभ जी? संदीप जी, जि'यां कि मेरी थुआढ़े कन्नै बड़े देर पैह्ले गल्ल होई ही, फोन उप्पर कि इ'यां इ'यां अस कार्यक्रम करा ने कि असें, मतलब, मेरे कन्नै गल्ल बात करनी ते अग्गें पिच्छें। में माफी चाह्न्नां कि में उस टाइम थोह्ड़ा बड़ा बिजी चला दा हा, थोह्ड़ा घर दे कम्म च बड़ा व्यस्त हा ते मेरा होई निं पाया थुआढ़े कन्नै। उस टाइम प्रोग्राम होई जाना, साढ़ा पैह्लें गै होई जाना हा प्रोग्राम, बट थोह्ड़ा व्यस्त होने दे कारण में माफी चाह्ङ कि उस टाइम जुड़ी निं पाया। बट हून में जुड़ेआ, में थुआढ़ा जेह्ड़ा चैनल दिक्खेआ, तुस ना इक बहुत ही उम्दा, बड़ा ही अच्छा कम्म करा ने कि घर घर दा जेह्ड़े बी कलाकार लोक न, जेह्ड़े बी कलाकार हैन, जेह्ड़े बी डुग्गर धरती उप्पर जिन्ने बी कलाकार हैन, तुस उं'दे कन्नै लोकें गी मलान ने। लोकें गी एह्दे कन्नै पता लग्गा दा कि इत्थै बी कोई रौंह्दा, एह् बी कोई कलाकार ऐ जेह्दी आवाज पुज्जा दी निं ऐ। जरूरी निं ऐ कि ओह् जेह्ड़ा कलाकार ऐ उसी बड्डी स्टेज होग ते ओह्दे परा गै उसने मशहूर होना जां उसी लोक जानगे। पर जेह्ड़ा थुआढ़ा कम्म चला दा कि तुसें जि'यां मेरे नै संपर्क कीता ते में थुआढ़े कन्नै जुड़ेआ, ते अज्ज शायद लोक नेईं जानदे होने मिगी किश लोक, ते उ'नें बी अज्ज मिगी थोह्ड़ा बहुत जेह्ड़ी पहचान मिगी थ्होई थुआढ़े चैनल दे माध्यम कन्नै। ते उ'आं गै में प्राउड ऐ में इस चीजै दा कि अगर इस स्हाब दे जेह्ड़े चैनल हैन, थुआढ़ा पेज ऐ जेह्ड़ा, ते इक कलाकार घर घर दा तुप्पियै तुस सामनै लेआने लोकें दे, ते तुस बड़ा गै अच्छा कम्म करा ने। और में बड़ा गै संतुश्ट ऐं। में तुसें सनाई निं सकना कि मिगी किन्नी खुशी होआ दी। अज्ज 1.5 घैंटे दा प्रोग्राम साढ़ा होई गेआ, थुआढ़े कन्नै गल्ल होई, लोकें कन्नै जुड़ना मौका लब्भेआ, बड़ा अच्छा फील होआ दा मिगी। और मिगी एह् लग्गेआ कि अज्ज में अगर गाया, ओह्दे कन्नै दो लोक अगर कोई हैन, दो इंसान अगर चेहरे पर थोह्ड़ी मुस्कान आई गाना सुनी, ते एह्दे शा बद्ध मेरे कोल किश नेईं ऐ। क्या बात है, क्या बात है सुलभ जी, तुसें असेंगी अपने अक्खरें दे माध्यम दे कन्नै बड़ा मान दित्ता और पेज दे इस प्रयास गी जेह्ड़ा ऐ तुसें बड़ा सराहेआ कि अस इक अच्छा कार्य करा करने आं। और अस सनाना चाह्न्ने आं कि जेह्ड़े दर्शक साढ़े कन्नै जुड़ियै साढ़ी अज्ज शख्सियत दा हौसला बधांदे, उ'ऐ साढ़े इस कार्यक्रम गी सफल बनांदे न। ते में सारे दर्शकें गी और सारे डुग्गर प्रदेश गी आखना चाहगा कि इस कार्यक्रम गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ, ज्यादा कोला ज्यादा लाइक करेओ, ज्यादा कोला ज्यादा कमेंट करेओ, ताकि साढ़ी अज्ज दी शख्सियत दा जेह्ड़ा ऐ ओह् मान बधै और उं'दा इक सनेहा जेह्ड़ा ऐ, जो इ'नें सनेह दित्ते न अज्ज दे कार्यक्रम दे बिच, ओह् डुग्गर प्रदेश दे घरें घरें दे बिच जान। इक नमीं चेतना मां बोली डोगरी दे प्रति जेह्ड़ी ऐ, ओह् साढ़े डुग्गर प्रदेश दे बिच घरें घरें दे बिच पुज्जै, जेह्दे कन्नै इक नमीं जन जागृति जेह्ड़ी ऐ लोकें दे प्रति, लोकें दे बिच मां बोली डोगरी दे प्रति आवै। ते में चाहगा कि ज्यादा कोला ज्यादा लोक जेह्ड़े न, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे कार्यक्रम गी जेह्ड़े दिक्खा करदे न, ज्यादा कोला ज्यादा शेयर। ते सुलभ जी, अज्ज दे इस कार्यक्रम गी अज्ज इत्थै गै खत्म करन लगे आं ते इजाजत लैने आं अस सारे डुग्गर प्रदेश दे डोगरी प्रेमियें कोला दा इस भाग 38 दे बिच। अगले भाग 39 दे बिच इक सनेहा कार्यक्रम दे बिच कुसै होर शख्सियत, कुसै होर हस्ती जिसने डुग्गर प्रदेश दे बिच कुसै बी खेतर दे बिच मां बोली डोगरी दी सेवा करियै अपना कर्तव्य पूरा कीते दा, अपना कर्तव्य करा करदे होङन, उ'नेंगी तुं'दे समक्ष लेइयै औगे, उं'दे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा ऐ तुं'दे समक्ष रखगे। ओल्ले तक दा मिगी संदीप खजूरिया गी और सुलभ शर्मा जी गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर। जय हिंद, जय भारत। जय हो मेरी शान डोगरी, मेरी जान डोगरी। ठीक है जी।